भाई यार नाव बड़ा धीरे चलाल बा, तनी जोर से चलावा। चल भागा है जैसे, सुबह सुबह तंग मत करा। अरे सुमन, थोड़ा कुछ पता बा कब तक आ रहा बा बर्ड फ्लू वाला वैक्सीन? तू जाना तरह ना कि सरकारी काम बा भाई, भगवान जाने कब आई। और तू ये बतावा, तू ये केमिकल पेस्ट इस्तेमाल करे के बजाय पत्ता काहे ना इस्तेमाल करेला? अरे पत्ता तरह है दा सुमन, कल तू जौन पत्ता देले रहला ना, ओकरा जैसे ही हम चबैनी पूरा मुंह कड़वा हो गई, ओकर कड़वाहट अंदर तक उतर गई। ओकरा से अच्छा था जौन डेंटिस्ट बतौले बा, वो पेस्ट भी अच्छा बा। हाँ कुछ कहा, लेकिन दांत खातिर ये बेस्ट बा। अरे चल रहे दे। पेपर फेंके के बेरा कहाँ ध्यान रहेला ताहार? बाप रे, लागत आई गधा के पेपर लग गई। वो कौन निशाना बा? निकले जैसे। अरे सुमन, थोड़ा लगल तो ना? इतना तो ना लगल, लेकिन पीठ में मोच आ गई। हाँ हम का कहत रहनी, पत्ता डांट खातिर अच्छा बा, हड्डी खातिर ना। हाँ। लागत है कि हम ये ऐड पड़े खातिर ही पेपर खरीदेंगे। माँ, माँ, चिल्लावत काहे बाड़? इतना सारा जगह छोड़ के तरह के आम के पेड़ ही मिलल रहे कचरा जलावे खातिर। ये तोहार लगावल पेड़ नहीं खे, ये अपना आप यहाँ आइल बा। हे भगवान, हमारा आटा। ओहो, ये चम्मच भी ना। ये आटा भी ना पटाखे की तरफ फूट रहल बा। आज के नाश्ता बहुत ही अच्छा बने वाला बा। तो इसे भाग के काहे लू माँ? अब बुझाइल कि हम घर में टाइल्स काहे ना लगवावे नी। जैसे कि ये घर के तो ताजमहल बनावे वाला बाड़ा। चल जा बुड़बक। हाँ वैसे आटा अच्छा फूल गइल बा। तू एमे खाए वाला सोडा डले बाड़ू का? ना, ये अपना आप फूल के ऊपर आइल बा। हम तो के अच्छा तरह से जानीला। हम ये आटा में नारियल पानी, केला डलनी, ईस्ट डलनी, ऐसा कह के तू भाग ना सकेला। ठीक बा, नाश्ता दे दो। अभी अंडा के साथ खेली, अगर एक के बेचब तो हमके 8 रुपया मिली। कैसा लड़का बा तू? ये बड़ा बड़ा कल्ला तू आखिर केकरा के दिखावे जावेला? भूरा मत हमके। Teidaro tage teidaro, teidei teidei teidaro, teidaro tage teidaro, teidei teidaro. Teidaro tage teidaro, teidei teidei teidaro, teidaro tage teidaro, teidei teidaro. धन से भरल ई खेत तुरुरुरुरुरु, खाए में कमाल टेस्ट तुरुरुरुरुरु, थाली में परोस खाए बड़ा प्यार से के गाँव के सभे मन में बा खुशी। आंवला हवाले जाला तुरुरुरुरुरु, तिरुथली के पौधा भावे तुरुरुरुरुरु,
घर के रोशनी में ऐसे ही कायोनी जड़ी बूटी आंगन में डोले लोग गाँव के देखे Deidaro daga deidaro, dei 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 deidaro, deidaro daga deidaro, dei dei deidaro, deidaro daga deidaro, dei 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 deidaro, deidaro daga deidaro, dei dei deidaro. एगो भला आदमी पौधन के ऊ पानी देला ताड़ वाला पत्ता से छतरी बुनेला बजरा के संग में खेतन में ये प्यारे लुटाए पंछी मस्ती में यहाँ झूमे रे ई धरती अपन माता सुंदर बाइन के गाथा ई पेट सबके पाले ऐसन बाइन से नाता बेटा बाइन के ऐसन जे झूठ नाही बोले अपराध से ही दूर और मन से बड़ा भोला धोखा के विचार नहीं खे तुरुरुरुरुरु बांटे सबके प्यार खुशी तुरुरुरुरुरु कायोनी के जड़ी बूटी आंगन में डोले खुशी बिखेरे सभे लोग देखे Deidaro daga deidaro, dei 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 deidaro, deidaro daga deidaro, dei dei deidaro, deidaro daga deidaro, dei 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 deidaro, deidaro daga deidaro, dei dei deidaro. अरे सुमा अरे रुको उन्नी हमारे खाता में लिख दिया साइड पे जा रहल बड़ा ना हमारे पीछे बैठा ना साजी कल हम घर पर ही बैठल रहनी 4 कदम भी ना चलनी। अच्छा ऐसा मत बा तो तू पोस्ट ऑफिस के नजदीक देवांश कैटरिंग के पास आ जाइए जल्दी आइया पहुंचे में टाइम मत लगाइया तू अपन गाड़ी इजा रख दो हमनी के साथ में चलेगा। साथ में का है? तू अकेले चल गया हो ना बाइक रख दो हाँ। हाँ आधा आधा किलो देवे के बाद वरना पवाई नमस्कार। अरे सोमन हमरा लगे चेंज नहीं के भाई हम कब आपके चेंज खातिर काले रानी ये भी दे दा। असल में ओके चेंज चाहत रहे एक भी सब्जी ना खरीदे ले और कहेला कि सब्जी में पेस्टिसाइड मिलल बा साला। सब्जी में सच में पेस्टिसाइड डाला जाला? अरे देखा ये सब अंधविश्वास के बात था हमार केरला में ऐसा ना होखेला खाए पिए के चीज में सख्त बानी। हाँ 2 सीमेंट का गमेला ले जाइए लो। 2 घमेला सीमेंट पहले से हो जाबा। भले तू 2 गमेला सीमेंट ऊपर लेके जा सकता रू। अरे ना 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 ना। दही लेके जा और खाली करके वापस लेके आओ। हाँ ठीक है भैया। वो रखा तनिया कर देखा खांसत भी बा और साथ में बीड़ी भी पिया था सोमा आवे वाला बा बीड़ी छुपा दा सोमनी बड़ा ना पेट्रोल रमता नहीं के तो ठीक बा फिर भोगा बीड़ी बा ऑर्गेनिक बा ऑर्गेनिक बुड़बक हर सुबह बीड़ी पिए नी हम बीड़ी पिए में मजा आवेला केहू दोस्त मिलल तो पहले बीड़ी पिए ले हम बोला तानी जो बीड़ी ना पिए ले दाढ़ी ना आवेले उनकर रे कान के पीछे ना बीड़ी ना ठीक है ना भाई। हाँ हम तो सुन ले रहे कावालम चर्च के शादी में बिरयानी मिले वाला बा। अरे हमरे कैटरिंग बा वहाँ। अरे चिकन बिरयानी बा का साजे हमरा पता बा तू का कहल चाहताड़ा बाकी यू बिरयानी नहीं खे ही बिरयानी खास जान की तोरा खातिर बनैले बाड़ी। सच्चे में ये बात तो बड़ा पीस दा चिकन के ओकरा कुछ मत दिया। चुप रहा अच्छा दे दा ना तो नुक्स निकाली। हाँ जरूर अच्छा हो गए ना जा। जितना जरूरत बा उतना ही खाना ला ना तो कोलेस्ट्रॉल बढ़ जाए। तू आ गया का रहुआ ना खाब का? रहुआ बुरा मत मानब लेकिन हम बाहर के कुछ ना खानी अपन घर के खाना ही अपना साथ लेके चले नहीं। अरे बेटा ये हमारा खुद के कैटरिंग बा थोड़ा बहुत खादा। ना ना शुक्रिया। एकरा खाए खातिर मत पूछी ऑर्गेनिक खाला ही। ए सुनो ना हम ऐजा आवता नहीं हमारा फोटो ला ए तू आ जा आवा आवा
हमने दोनों निकाल अच्छे से खींचिए। अच्छा ठीक बात है। ओके हाँ बहुत चला ठीक बा खींचा ओके चला ठीक है अब तू लोग जा आ जाओ। हाँ आराम से ओह, कितना बुरा बात बा। सवेरे सवेरे ऐसा करता रहे पागल कहीं के। ये लोग के घर में केहू समझावेला ना का? ऐजा खेले से अच्छा तू लोग के स्कूल जाए के चाहिए। का हमनी लोगन के ई पेड़ के पौधा मिल सकेला आंटी? का कहला आंटी? ऐसे बात मत करा, आंटी गुस्सा हो जाइए। आंटी हो की तहार निकला। ए, चल भाग चल यहाँ भाग से। यहाँ से चल चल। स्कूल जाओ। राजम्बा इनके जनबा ना डंडा से मार के भगा एक चाहिए यहाँ से। सही कहनी। हम प्रिंसिपल से बात करता नहीं। हमके ये लोग यहाँ दिखाई ना देवे के चाहिए। जब्बार भाई हाँ का प्रॉब्लम बा? अरे बच्चा सब बदमाशी करत रहला। अरे कुछ दिन पहले ही जंगल साफ भइल रहे ना, अभी पेड़ सामने आ गए। अब एकर शेप ऐसन बा कि हमरा खातिर सरदर्द बन गइल बा। तो एकरा के काट काहे ना देता? अरे काट नहीं खी सकत ना। अच्छा आपके साहब टाइम पे तो आ जाइए है ना? हाँ अगर छुट्टी पर नहीं खनते आ जाई हम। ठीक 10 बजे तक ऑफिस पे पहुंच जाला नु। बाहर के जंगल से घना जंगल तक यहाँ बा। अरे सुनी हमार सर ओके खरीद के यहाँ लगैले बाड़न। ई जौन बा ऑक्सीजन प्लांट बा। कभी कभी एकर पत्ता भी खाएला नु। हाँ उहे तो देर हो रहा देर हो गई। साइड हटिए प्लीज। 1 मिनट भाई साहब, हमने के पहले आयल बन जा। आप पीछे रही। बेटी इनके अंदर जायदा ये सर बाड़न। सॉरी सर, हमके पता ना रहे। आ जाए सॉरी सर, हम आपके पहचान नहीं। कोनो बात ना ईपीएससी साइन करेक्ट बा ना? जी ओरिजिनल कौन सा है? ई वाला ऐजा साइन कर दी और ऐजा। हाँ ये भी दे दो। का इनकर कोनो जुड़वा भाई बा का? ना लेकिन भइल का। इनकर जैसन दिखे वाला हमनी के घरे कंस्ट्रक्शन खातिर आइल रहे। अरे ही खुदे रहलन। लोग पैसा खर्च करले या जिम जालन काहे खातिर? सेहत बनाए खातिर। लेकिन हमनी के सोमन सर जब मजदूर बुलाएलन तो चल जालन, ऐसे के जैसे जिम जाताड़न। हम सुनले बानी कि वो काम के पैसा भी ना लेवेलन। ओहो ये हमार जूनियर ऑर्गेनिक बा, सर के स्टूडेंट। ये ऐसे ही आसन लगा के पानी पिएला। अब बताओ अच्छा भाई समय से पहले पहुंच गए ना था हमने की देर हो जाई। ये देखकर आपने कब से कहा था नहीं कि पेड़ के काट ना पर ही कर गलत है। नमस्ते नमस्ते। अजीब लगे। ओहो महिला कार्यकर्ता भी बाड़ी। का बात बा? देखे देख के रवा के का लागता? ओह का फिनिशिंग बा, कमाल लग रहल बा। जी मतलब प्राकृतिक बा लेकिन विकृति भी बा। आपके ये दोनों पेड़ एजा से कटवावे के पड़ी। अगर आप इनमें जहर डाल दी हैं तो ये ऐसे सड़ जाई। सुमन भाई हाँ वो लोग पेड़ काटे के प्लानिंग करत आड़े। हमरा के देखे था। अगर आप सब लोग चाहता नहीं तो हम ही पेड़ कटवा दे। का कहता ना? आप सबके कहल बा कि हिस्सा काट दिया जाए, ये कहल ज्यादा नहीं ना? अगर उतना काट दिया तो फिर से उग जाएगी फिर ना। और क्या कर सके नहीं? अच्छा तरह हुआ पूरा पेड़ काटे जाता नहीं है ना? हाँ अगर सुमन सर कही है तो पूरा पेड़ काट दे हम। करेक्ट। सर दूसर के राय पे गर्दन हिलौला से अच्छा बा कि अपन खुद के भी दिमाग चलाएं। अरे हमार भाई सुमन सुना, अगर तार शादी भइल होगा तो तार महिला संघ के भावना समझ में आई। आखिरी पेड़ के देख के तोरा के का लागत आई? कौन तरह के ढांचा हा? ई गंदा पेड़ कट जाए के चाहिए। यहाँ बच्चा महिला ऑफिसर आवत रहेले, यही से सर्टिफिकेट वाला पेड़ काटे के ही पड़ी। अगर ऐसा कोनो बात बा तो जिम्मेदारी लेवे खातिर हम तैयार बनी। का कहा था नहीं? हाँ? सच हो? हाँ। ठीक बात देख लिया जाए। ठीक बा देख हाँ। देखा था नहीं का होता। कृषि संवाद में आप लोगन के स्वागत बा। एक अनोखा भूख हड़ताल में आप लोगन के ले जाल चाहता नहीं। एक कृषि अधिकारी नगनता फैलावे वाला पेड़ काटे वाला के खिलाफ भूख हड़ताल पर बैठल बा और आसपास के जनता ई भूख हड़ताल के विरोध करतिया। इधर से जनता मिलके काम करे चाहती है आइल कि रही ना। हड़ताल जल्दी से जल्दी खत्म हाँ, हो बिल्कुल जाए। सही। पर ई इहो ऑफिसर कमाल बा। अपने भूख हड़ताल तई कंक्रीट के काम करे खातिर बिल्कुल काहे अडिग आइल बा? बैठल बा। केहू देखल पैसा जाओ खातिर कि इतना हड़ताल लालची हो कितना दिन सकेला? तक चली। हेलो। तू न्यूज़ देख रहल बाड़ू ना? पेड़ पर चढ़ के बैठल बा उ त। हम भी वह देखा था नहीं। हमने कैसे पेड़ के काटे ना दे। पागल लागेला हमके तो। हमने के मरद दम पेड़ के रक्षा करा।
बहन वो तो केहू भी वक्त आ सकेला ना। ना ना तू चिंता मत करो और खाना बनावो। वो आज नहीं क्या सकत, लोग जमा हो गए बड़े ना, लोगन के देख के वो पगला जाला। हमरा खातिर एक और प्लेट लेके आवो तो। यहाँ पर मोबाइल नेटवर्क काम ना करेला। ये लैंडलाइन के इस्तेमाल कैले बाड़ा है और ये अपने ऑफिस से काम बिना रुकले ये भूख हड़ताल पर बैठल बाड़ा है। ये सबके खातिर उदाहरण बाड़ा है। सुमन में पकड़े के आप ही बताएं कि ये पेड़ के कटले के बारे में आपका क्या ख्याल बा? हमरा ख्याल से एवोल्यूशनरी बायोलॉजिस्ट पर छोड़े के चाहिए। आप भी तो जाने ला कि पेड़ में भी जान है। आप ये जोन शेप देखत आड़ा, हो सकेला कि का लेके का ना खा जाए और दूसरा प्रजाति में बन जाए। ये बतावा हमने के जन्म भी तो ऐसे भल रहे ना। सही बात है। सही है ना? हाँ सही बात। जैसन टीचर वैसन स्टूडेंट। हेलो कृषि ऑफिस। हेलो कृषि ऑफिस। हेलो कृषि ऑफिस। सन्ने। हेलो कृषि ऑफिस। का भइल सर? एग्रीकल्चरल ऑफिसर वहाँ बाड़न जा। हेलो कृषि ऑफिस। सन्ने। हाँ का भइल सर? ओके डंगरा फील्ड से जुड़ल फाइल के का भाई? हम जल्दी तैयार करत बानी। पागल। राजम्मा ये सूखल पत्ता वाला छोड़ के कौन अच्छा था? कितना गैर जिम्मेदार पड़े। हेलो कृषि ऑफिस। सर हम पियो रंजू। हाँ बोला का भाई? देखिए हम ऐजा बानी। हाँ देखा तेरा काम बताओ का सर हम बीटेक में फेल हो गए नहीं। हम हमारा पिताजी के बतावे चाहता नहीं कि हम कुछ भी कर सके नहीं। हाँ था ऐसा कोनो फसल है जो हमके 3 महीना में अमीर बना दे। सर हम सोच ले बानी कि हम मिट्टी में ही जियब। हमरा हिसाब से तारा खातिर हुए अच्छा जगह बा। क्या? हेलो कृषि ऑफिस। हेलो सोमन सर होखी का? हाँ बोली का काम बा? हम आपके हड़ताल खातिर बधाई देवे खातिर कॉल कैले बानी। ठीक बा कर ली। आपके हड़ताल बहुत अजीब बा और इससे ज्यादा हम का बोली। कुछ नहीं कह सकत तो कॉल काहे कैलू? ओह सॉरी सर हम फोन रखत बानी। हाँ सुमन भाई। हाँ हम रुकी का? ना ना जा पक्का? हाँ काल मिलल काल मिलल जाई। हाँ हेलो कृषि ऑफिस के बोला था? सर हम आपके फैन बानी। आज सवेरे भी कॉल कैले रहनी। ओ इतना जल्दी हमारा फैन भी बन गई? हाँ का चाहिए तारा? हमरा के कुछ ना चाहिए। हाँ। हम बस यही खातिर फोन कैली कि रात में पेड़ पर बैठब खतरनाक होखेला। काहे खतरनाक होला? पूरा दुनिया में जौन बंदर बा वो लोग तो पेड़ पे ही रहेला। वो लोग के तो कोनो प्रॉब्लम ना होखेला। अच्छा यही खातिर रउआ पेड़ पे बैठल बानी। मतलब का बाप के? ओह सॉरी हमारू मतलब ना रहे। कहीं रहुआ हमारे लेडीज स्टाफ की टीम से तनिखी ना जो नहीं सब करके हमारे भूख हड़ताल तोड़े के चाहती है। हाँ ओह हमार मकसद नुकसान पहुंचावे के ना रहे, रउआ के सपोर्ट करे के रहे। बुरा लगल होके तो कॉल ना करब। सॉरी। हेलो हेलो के बोला था? आप हुए लेके आई ना? लड़की तोहर माँ बोल रहल बानी। ओह अच्छा तू हो का भाई? तोहरा के कोनो दूसर जगह ना मिलल का भूख हड़ताल करे खातिर? तो तू इतना रात के ये सब पूछे खातिर कॉल कैलू? हा बेटा तू कुछो खैलस की ना बेटा? अरे हमार माँ ये भूख हड़ताल हा। हड़ताल जल्दी खत्म हो जाई ना। हम तोहरा खातिर तोहर फेवरेट मेथी के सब्जी बनौले बानी। ओह मेथी की सब्जी बनेले बड़ू? तू हमेशा मेथी के सब्जी के बारे में कहेला ना, यही से बनौले बानी। का भैला तोहके मेथी की सब्जी पसंद बा ना? हाँ पसंद बा। हेलो हेलो माँ। हेलो हेलो माँ।
हाँ हमरा पसंद बा, बहुत ज्यादा पसंद बा। हमके भी रउआ पसंद बानी। सोमन भाई उठ जाई। सोमन भाई पहले एगो अच्छा मच्छरदानी मंगाओ यार, हम पूरा रात सुत भी नहीं किए पहले। ओकर कोनो जरूरत नहीं के, पेड़ ना कटे के आदेश आ गइल बा, आवा नीचे आवा। जैसन कि अभी अभी आप लोग सुनले कि पेड़ के ना कटला के आदेश जारी हो चुकल बा। एही खातिर ई भूख हड़ताल के अब तोड़ल जात बा और कर्मचारी अब नीचे उतर रहल बाड़े। आप देख पावत बानी कि एक भूख हड़ताल के अब खत्म कर दिहल गइल बा। अब हम खुद इन्हीं से बात करब और जानब ये हड़ताल के बारे में क्या कहल जाता है। कांग्रेचुलेशंस सर सर एक्सक्यूज मी सर, एक सवाल सर प्लीज। अरे बस कर सर ये बताएं कि आप दोनों यूनाइटेड फ्रंट जीत के खुशी मनावता रहे सर, आप कैसे फील करता नहीं सर? आपके क्या लगा था पेड़ के काटल इतना आसान बा? 2-3 पीढ़ी लागेला तब जाके पेड़ इतना बड़ होला। देखिए हम एगो ऐसा इंसान नहीं जो इको फ्रेंडली लाइफ में विश्वास रखेला। एकरा पीछे हमार कोनो पॉलिटिकल एजेंडा नहीं है, लेकिन हमरा जो ठीक ना लगेला हम ओकरा के अपन देसी भाषा में ठीक कर सकत नहीं। यही कहे के रहे हम। स्वतंत्रता संग्राम के बाद ये दूसरा संग्राम है जो दखली पहली बार कि हमने जीत चुकल बानी जा। किस कट भी धो दी है जरा। साड़ी स्कर्ट ब्लाउज धोती माँ 1000 कपड़ा तू एक साथ इस्तेमाल काहे करेलू? खाली नाइटी काहे ना पहनेलू? कैसे हम नाइटी पहनब और तोहरा के एगो मैक्सी खरीद देब त तू पैंट पहने के परेशानी से भी बच जाइबा ना। देखा फोन के घंटी बजता। हैं? अरे घंटी बज रहल बा। हमके नाइटी पहने खातिर मिलेला। नौटंकी माँ। हेलो के बा? ई सोमन सर के घर हो की? ई हमार घर बा और ऊ हमरा खातिर सिर दर्द बा। अच्छा बतावा तू के बाड़ू? हम सोमन सर की बहुत बड़ी फैन बानी। आप उनकरा के फोन दे सकते? अरे रे हम अभी अभी ओकरा के काम देहले बानी। ऊ खत्म करे तक तू रुक सकेलू ना? हाँ जरूर, थोड़ी देर बाद कॉल कर। हाँ अच्छा ही होखी काहे कि ऊ कपड़ा धो रहल बा। ए बेटा हाँ? तोहर कोनो फैन कॉल कइले रहली। हाँ? अरे बाप रे तू हमरा के बुलेलू काहे ना? हमके का पता काहे कॉल कइली? ऊ कहली कि वापस कॉल करी तोहरा के। हेलो हेलो सोमन से बात करे तानी। हेलो हाँ तारा हमार घर के नंबर कहाँ से मिलल? हम जब्बार से राउर फोन नंबर लेनी। ठीक कैलू। काहे का भाई? अगर तू ऑफिस में फोन करतू तो सनी फोन उठाई और वो अच्छा इंसान नहीं खे। अच्छा तो रउआ पॉजिटिव भी बानी। पॉजिटिवनेस हमरा तो बिले तार नाम भी नहीं के पता। हमरा के एक सच बताई, रउआ हमरा कॉल के इंतजार ना करत रानी? ना का? अगर हम ना कहा तो झूठा कहलाए। राउर नाम जान सकत नहीं? शालिनी। शालिनी का तू बेबी शालिनी हूँ? बेबी नहीं सिर्फ शालिनी। ऑफिड्स और रोलर वॉर्म्स इन नारियल के सबसे बड़ दुश्मन है।
ये चावल पे भी हमला करेला ना? हाँ, कबो कबो नारियल के पूरा तरीका से खत्म भी कर देला। सच में? हाँ, तू तो हर काम करा, चल जा। अब बोला। रउआ मोबाइल नहीं खरीद सकेला? खरीद ले तो हम कभी भी बात कैसे करी? मोबाइल स्वास्थ्य खातिर हानिकारक बा शालिनी। मोबाइल फोन कोई खाए के चीज नहीं होला, सिर्फ फोन करल जाला। देखा शालिनी, मोबाइल फोन हमारे सिद्धांत के खिलाफ बा। तू चाहता हम तारा खातिर चिट्ठी लिख सकता नहीं? तू आराम से हमरा के खत लिखा, हम अपने प्यार के बारे में मम्मी पापा के बता देनी। सचो? ये सुन के तारा माता बड़ा खुश भइलो कि खुश भईनी, सुन के खूब डांट लगईनी। ऐसन का है का उनका पता नहीं कि हम सरकारी नौकर हैं जोना में कोनो बुरा आदत नहीं खे, जोन इको फ्रेंडली लाइफ जिएला और तो और ऑर्गेनिक खाला। यह तो सारा लोग कहेले कि तू थोड़ा सा पागल बाड़ा। पागल? के कहल तारा के? कहेला ऐसा। लेकिन हमरा के ये पागल इंसान पसंद है। और का पसंद बता रहा? ये कैसन सवाल बा? हाँ। तोहरे बारे में सुन के हमार माँ बहुत बेचैन हो गई नी। वो कहत रहे कि हमार चाचा के रिश्तेदार हमरा के देखे आवे वाले बड़े। तो ओ लोग क्या के देख ले बेटा? केहू हमरा के आके देखे हमरा के पसंद नहीं, हमके देखे वाला सिर्फ तू ही होखबा। माँ, हम जितना जल्दी हो सके शादी करे के चाहते। अरे भगवान, हमार सारा हल्दी गिर गई। अगर तू ब्याह ना करबा तो तोहार जिंदगी बर्बाद हो जाई। बाकी दोसर लड़की के जिंदगी काहे बर्बाद करे चाहेला तू? देखा माँ, तारा उम्र के लोग क्या पोता के संभाले के चाही और एगो तू बाड़ू। हमरे के बुरा भला कहा था। अगर केहू तोरा से ब्याह करी तो तोरा के ही दहेज देवे के वो पड़ी। स्त्री धन ना होगी, पुरुष धन होगी। बहन माई बेटा का बात कर रहल बड़ा जा? साजी, ई शादी करे चाह रहल बा। तोकरा करे तो शादी, हर्ज का बा? लड़की के हिया शालिनी दिखेले कैसन? हम देखले नहीं की। शाबाश। माँ, शालिनी ऐसा लड़की है जो अपन सेहत और सुंदरता के ख्याल रखेली। बिना देखे कैसे बोल सकेला? ओकर बात से हमरा ऐसा लागल। सुमन, ये प्यार पता बा कैसन होगेला? ऑटो रिक्शा के सफर जैसन होगेला। तू कबो भी कहीं भी उतर सकेला, लेकिन शादी ऐसा ना होगेला। ये एगो संघर्ष है, तू बीच में नहीं छोड़ सकत। जिए मरे के खेल है, ध्यान से खेले के चाहिए। बेचारी लड़की, हम ओकरा के इस दर्द से बचा लेनी। सुनला ना? ये जगह का? हाँ, यही जगह ही बा। तू एजे काले रही, पूरा हल्का देवरा वो तरफ ले ला। ऐजा ये घर है? हाँ। कहीं कैटरिंग वाला वो दिवांश के घर तो ना है? हाँ, चलो अंदर चले। चलो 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 चलो। हाँ? जरा जल्दी करा ना, वो लोग आवते ही ठीक बा मैम साहब। अच्छा से तला। हाँ। तलल होल खाना के ऐजा खुशबू आवता, लागेला हमने खाना के तेल में डूब जाएंगे। चलो ना, वापस चलो जाओ। चलो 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 चलो। यही जा रुका। कैसे ना आदमी हुआ? चंदन ऐसन बदन ई महके, चांद से सुंदर ई चेहरा, तोह में घुल के चमके खातिर आइले गो दीवाना तोहार, आइले गो दीवाना तोहार, आइले गो दीवाना तोहार। शालिनी, हम अपन बेटी के हाथ एगो मजदूर के हाथ में ना देहब। हमने के जा सकत नहीं। देखिए माँ जी, अगर आप एक शादी कहीं और करे के चाहनी तो हम एकरा के अपना साथे भगा के ले जाए। हमार प्यार ओकरा खातिर कबो कम ना होई, चाहे ओकर शादी कहीं और काहे ना हो जाए। हाँ, हमनी के परमिशन के बिना ही तोहरा साथ आ जाई। हम बोलब तो जरूर आई,
का तू जाइबू? हाँ हम जाइब। रहुआ जरा यहाँ आई। ओहो, अंदर आई ना। क्या बा? देखी, हमार भाई के यहाँ से गुरिस्ता आइल बा। लड़का गल्फ में अच्छा नौकरी करेला, वो लोग कबो भी आ सकीले। हम उ लड़का के चूहे मारे वाला दवा खियाई। सुन रहल बानी का कर रहल बिया? सुना, अगर तू ई लड़का के साथ चल गईलू ना तो हम खुदकुशी कर ले। अगर तू मर भी गईलू तो भी हम सुमन से शादी करब। का तू सोच ले लो। 1000 बार। हेलो भाई साहब, जल्दी से एगो काम करी। वो जो लड़का आए वाला रहे ओके मना कर दी। ओके बोल दी कि ना आए। जे मर्जी में वो करा तू लोग। हट जा यहाँ से। लड़का के केहू डिमांड बा का? वैसे तो कोनो मांग नहीं खे ओकर। बाकी ओकर कहल बा कि सगाई के रस्म ना करे। हाँ, अगर ऐसा बात हो उसे कहा कि हमके ये रास्ता मंजूर नहीं खे। हमार भाई बिल्कुल सही करल बा। हाँ, कहा आप दोनों तो नहीं चुप रहब। कोनो झगड़ा करे के जरूरत नहीं खे। हमरा खातिर हमार बेटी के खुशी जरूरी बा। ए महीना के आखिरी रविवार के शादी करा देता नहीं। अब लेकिन भाई साहब ओकर कहल बा कि शादी आषाढ़ के पहला तारीख के होके के चाहिए। आषाढ़ में? ये शादी ना हो सकेला ना भैया? हाँ, कैसे का हो गए? लड़का ना सिगरेट पियला, ना दारू पियला, ना कोनो बुरी आदत बा। बस एक बुरी आदत बा ओकरा अंदर कि दारू पियवलन के ना पिए के सलाह देवेला। ई तो बुरा है। कहीं वो हमके भी ये सलाह न देवे लागे। वो तो दी। अरे ऐसा बात तो जब उनकर मर्जी होके हमनी शादी करा देता नहीं। रवा के पता बा ओकर सारे दोस्त मजदूर बाड़े। वो सरकारी मुलाजिम बा, यही से हम शादी खातिर मान गई नी। अरे वो उतना बुरा नहीं खे। सही कहनी ना? हाँ। आषाढ़ के पहला तारीख संडे है का? नहीं आंटी, शुक्रवार है। का तो के आषाढ़ के पहला तारीख के ही शादी करवावे के है? 3 तारीख के ना कर सके निकाह? ओकरा से पूछे के पड़ी। बाकी हमरा नहीं खे लागत कि मानी हो। ओ, अब हम अपन रिश्तेदारन के कैसे समझाए? जाए दा कोई भी बहाना बना दे काहे? हाँ हाँ। अरे पुनप्पा, तू सोमन के बारे में सुनला का? नाता ओकर समाचार ना सुनला तू? काहे? का भाई लोग के? हमरा के पहचाने वाला लोग जरा ध्यान से पढ़ी। आषाढ़ के पहला तारीख शुक्रवार के गांव के भगवती मंदिर में हम शादी कर रहल बानी। वो शादी के कोनो भी मुहूर्त ना हा। आप सबके पहुँचला के बाद और खाना खैला से पहले शादी की रस्म शुरू कैल जाई। आप सब हमार शादी में जरूर आई। आप सबके सोमन मुरांटी परमविल दस्तखत। सुना, ये बुड़बक शादी करे जा रहा बड़ा। तलाक भी एकर जल्दी हो जाए देखियो। वो सब तो ठीक है, बाकी ये सब बहुत गलत हो रहा है। बिल्कुल सही कहला। नमस्कार। हम बढ़िया बने। काहे सब अच्छा चल रहा बना? चिंता करके कोनो जरूरत नहीं के। नाता शादी के शगुन के बचा के रखिए। शादी में शगुन तो बहुत मिलल बा। एकर जरूरत ना रहे माँ। दुल्हन रोक कर घर वाला आ रहल बाड़े। कई सोना भी ऑर्गेनिक बा। सोमन के साथ अगर जोड़ी अच्छा लगी। वैसन खड़ा काहे हो गइला? हमरा खड़ा पहले से का प्रॉब्लम बा? अरे जरा पीछे तो हटा भाई। का खाली दुल्हन के वीडियो बनाई बा, दुल्हा भी जा बा। अरे समझ गइला? हाँ। थाली जमीन पे रखी और बैठ जाए। बैठ। समन गठबंधन के वक्त बिल्कुल डरैया माता है। काहे? कोचू मोन तो हर नाम के घोफड़ा करे वाली भी है। ठीक मंगलसूत्र बनते हमनी के भाग जाए। कहाँ भाग जाई है? अरे खाना खाए लख लाल में जाए बना। अरे कहा तो के? डर लगा था। हाँ, हमरा के थोड़ा टेंशन बा। टेंशन को ना बात के।
टेंशन तो वो लोग लेला जोन खाए पी में भी शर्माएला। हम तो सवेरे सवेरे गर्मा गर्म इडली और चना खा के आइल बनी। तू कुछ खले बड़ो कि ना? हमके कहले रहले शादी से पहले कुछ नहीं खाए के। सवेरे के नाश्ता कबो स्किप ना करे के चाहिए। खाना से ही ताकत मिलेला, याद रखिए। एक बाद से कबो भूखा पेट मत रहिए। तो सेहत खातिर अच्छा होला। अरे जाए लखा सच में खा ले का कर रहल बड़ा ही? ऐसे भी केहू खाए लगा। शुभकाम भरतरम विष्णुम शशिवर्धनम चतुर्भुजम प्रसन्न वजगन जाए सर्व विघ्नो प्रसादे। चला अपन काम करा। रवा कुछ कहानी? अरे कुछ ना, मंगलसूत्र लावा। यह सत विरतक कात्या परिचित्रा परिसत्यम विघ्नम विघ्नम वरित्रम विसत सेनम तमाश्रय। मंगलसूत्र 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 निकाला। मंगलसूत्र का लगता मंगलसूत्र लावे भूल गया। अरे ऐसे कैसे भूल गई? इतना अरे मंगलसूत्र नहीं खे का भइल? का भइल? हैं? का कोनो परेशानी बा? शादी में मंगलसूत्र नहीं के। कहो रख लो मंगलसूत्र। ओने चला मां। इतना लापरवाही ठीक ना होला। कोनो प्रॉब्लम तो नहीं ये भी कोई तरीका बा? का हो हाँ? मंगलसूत्र कैसे भूल सकेला इंसान यार? मंगलसूत्र भला क्यों कैसे भुला सकेला? हां अपन मंगलसूत्र दा मां। हैं? हम अपन मंगलसूत्र देव तोहरा के? काम दूसर के मां से मांगता नहीं। अभी लात मार। तोहार मंगलसूत्र अरे हमरा देखे मिला तभी तो मां से मांगता नहीं। वाह बहुत बढ़िया। बिना मंगलसूत्र की शादी। आषाढ़ महीना का पहला तारीख का शुभ दिन में शादी करते अपन मुंह बंद करा। अब हमने का करा? बेटा मंगलसूत्र कहाँ रख देला? पापा शायद हम ओकरा के ए जगह ही खो देले बानी। अगर हमने के मिल के खोजल जाए तो जल्दी मिल जाई। हाँ, खोजो खोजो सब लोग खोजो। सही रही। खोजा खोजा ढूंढल जाए। हाँ खोजा खोजा। अरे यही कहीं होई। होने देखा मिला था। एजा खड़ा रहल ना। अरे वही देखा नीचे होई। जरा ध्यान से देखी। हो सकेला कि रूम में होके ये बुला गए लोग जाके देखा ना हो जा देख। हाँ मैं के रख लेता था। बोले हम मत केहू के। हम मुझे ड्रेसिंग रूम में देख क्या होता है। जरा देखी। सरदर्द था यार। हां हां और का इतना धूप में हम नहीं के खो सकत। हम घरे जाता नहीं। हम तो खाना खा के ही जाई। हाँ? कितना शर्म के बाद भाई। सोमन तू मंगलसूत्र केहू दुकान से खरीद ले रहे। क्यों दिन तोरा के भी ऐसे ही खो दी। बेटा दुकान से दूसरा खरीद ले जा। देखिए इस शादी के हार नहीं के मंगलसूत्र पता बा। कितना गैर जिम्मेदार बाड़ो। सामान मुहूर्त निकला था। का सोचा था तू? का हमने शादी कल रख ली? का कल शादी ऐसे कैसे चली? मंगलसूत्र चाहिए कोनो रास्ता खोजा ही का पड़े। तो जाओ और अपन बीवी के मंगलसूत्र लेके आओ। गिरवी रखल बा ना तो हम दे देते। बस कर लोग। कल घर में शांति से तरह के दूसर मंगलसूत्र लिया के पहना दे। बिना मंगलसूत्र के ऐसे कहीं शादी होला का? सरकार हुआ झूठ मूठ के मंगलसूत्र पहनावे के दिखावा कर सके नहीं। अरे यहाँ आग लग गई। अरे अरे चिल्ला मत। ए जाई कमरा में बहुत सारा मच्छर रहे इसे धूप जले ले बानी। तू मच्छर वाला मैट ना जला सकेला। मच्छर में भी हमने की जैसन जान होला। अगर ऊ धुआं से मच्छर मर सका था तो सोचा कि हमने के का हाल हुई। सच में जीनियस बड़ा। हम तो ये बारे में सोचले भी ना जाए रही। आज से हमने के दोनों ये बारे में मिल के सोचेंगे। का कहता रू? हाँ? देख हमरा दूध पियल पसंद नहीं है। तू चाहता पी सकत रू। हमरा भी दूध पिए पसंद नहीं, लेकिन फिल्में दिखावेले तो माँ हम दरवाजा बंद करता नहीं। ना ना खुला रहे दो ना। ओहो कैसन पहला लड़का भाई। माँ भी ना।
सब्जी में नमक थोड़ा ज्यादा रहे, तू ही बनवले लू ना। देखो बात ऐसन बा, शादी में लोग आवेला खाना खाए खाते, पर यहाँ पर तो सब्जियां कच्चा रहे। कच्चा सब्जी हो तो खैला के मजा ही किरकिरा हो जाला। भाई हमरा के जैसे सोमन कहला समोसन खाना बना देनी। देख इस सोमन के शादी रहे ना, सोमन अपन दावत अपना तरीके से मनावेला। अरे वो बात नहीं खे यार, क्या बात वो बहुत कंजूस आदमी है। अगर हम ओकरा के कहे जैसन खाना ना बनाई तो हमारे 1.5 दिन के मेहनत ना काट ली और हमार खून कर दी। देखा शालिनी, ऐसा कहल चला कि आदमी और औरत बराबर होला लोग, लेकिन हम ही बात के पूरा तरीका से ना माने नी। ताहर माता पिता तारा के अच्छा शिक्षा दिया लोग, ताहर अच्छा परवरिश कई लोग, लेकिन ताहर शादी करके तारा के दूसर घर भेज दिया लोग, जो देखल जाओ तो तारा खातिर अजनबी बा, जैसे एगो पौधा के दूसर जगह रोपल जाला। सलाम करतनी वो लोग के इत्याग के। वो लोग सच में महान बा। यही से जब भी ताहर मन करे तो अपन माता पिता के लगे जा सकत रू, जितना दिन चाहे रह सकत रू। हमरा से परमिशन लेला के कोनो जरूरत नहीं है। हमार बात समझत रू ना? हाँ हाँ। अब हमने के सुध जाए के? शालिनी, हाँ? का भाई? हमरा के अभी अभी घर जाए कहा। हमरा के मम्मी पापा के देखे कहा। शालिनी, तू घर जा सकत रू। शालिनी, तू घर जा सकत रू, हमरा कोनो एतराज नहीं है। सोमा, बहू रो कह रहल बिया। रास्ता बहुत कठिन मगर, रास्ता बहुत कठिन मगर, हमारा रेल दौड़े सरपट। रास्ता बहुत कठिन मगर, हमारा रेल दौड़े सरपट। रास्ता बहुत कठिन मगर। हमारे मन में एगो सवाल बा, पति पत्नी के जैसे नहीं कब तक रही हैं? का कहल जाता ना? हम ही कहल चाहता नहीं कि हमके ई बात का फिकर बा कि ई दोनों शादीशुदा जिंदगी कब तक गुजार पाई हैं। हमके जवाब चल बे गधा कहीं के जगह घर में दारू पी रहल बड़े ओकर बारे में गंदा बात करते रहे। तोड़ दो। चुप करो, एकदम चुप। अभी जो हम सुननी वो हमारी गाड़ी की आवाज है। वो लोग भी सुन लगा? ना सुननी। अरे साला कि वो हमारी गाड़ी चुरा रहल बा। अरे का भाई? कुछ ना भाई साजी। अरे गाड़ी के हेडलाइट चालू कर ले। वो लड़की के का भाई? इहे कोनो सलाह देले हो कि ऐसे बेचारी रो रहल बाड़ी। चला हट। लागता के वो ओकर देख के डर गइल बिया। का कहला? बड़ा खत वाला अंदर भागा। हाँ बाना भीतर हाँ, चलो फिर। सर हाँ मैं सुरन जी रउआ से मिले खातिर आयल बाड़े। काहे खातिर? मुर्गी पाले वाला किसान लोग के कर्जा खातिर। देखा मैसरो नहीं कर्जा गरीब किसान लोग खातिर बा, जेकरा लगे पाले खातिर 5-10 गो मुर्गी बा। हाँ मैं तारा के कोनो घपला करे ना दे। अरे का सर, ये कोनो बड़ बात नहीं के। हम 10 किसान के पहचान पत्र देता नहीं, वो लोग के नाम देता नहीं। आपके उनकर जांच करके कोनो जरूरत नहीं के। सारा कर्जा हम ले ले। सर देख लें, एकरा खातिर रउआ के अच्छा पैसा मिली। उठाई जैसे सनी एकरा के बाहर लेके जा। सने अगर ऐसा बात हमने के कुछ सोचे के पड़ी। इनके घर के सामने वाला सड़क बनी कि ना? हम रउआ की याद दिलाती। पिछला इलेक्शन में रउआ बहुत गंदा रास्ता बनेले रहनी, और जब बारिश का पानी भर गिल रहे और हमने के बहुत परेशान भइल रहनी। हमने के लगे पैर बार और जैसे हमने के चल के जाए। अपन वक्त बर्बाद मत करी, जाइए जैसे। ठीक बा, देख लिया जाए। हाँ चल रहे। देखी चंदू आवता। हाँ, जीजा जी इतना जल्दी कैसे? ए एकरा बुखार और सिरदर्द भी बा।
भैया चंदू कोनो दवाई ना खा ले और ऐसन करे खातिर इनके सोमन कहले बाड़े। ठीक बा, फिक्र के कोनो बात नहीं है। एकरा के हल्दी और सूंड के काढ़ा बना के पिया दे, ये ठीक हो जाए। एक काम करे वाला खाली स्टाफ नहीं खे, बल्कि हमार भाई भी बा। ऐसन कोनो सलाह ना देव जो एकरा खातिर अच्छा ना होके। सुमन भाई मिनी इंग्लिश मेडिसिन लेवेली। इंग्लिश मेडिसिन के कम ना समझा तू। बहुत सा बीमारी में इंग्लिश मेडिसिन ही काम आवेला। वो समय हल्दी अदरक ये सब कुछो काम ना करेला। का तू पैरासीटामोल के साइड इफेक्ट के बारे में जाना तरा? हाँ, तारा पता भी बा कि उनमें काका मिलावल चला, और हमनी के तो बिना जानकारी के खाए की आदत बा। कुछ देर खातिर आराम करा। ठीक बा। हाँ। का तहर पत्नी वापस आ गई? हाँ, वो आगे बढ़ी। उनका मायका के याद आवत रहे, काहे कि पहले घर से दूर रहल नहीं की। चलो ठीक बा भाई। शालिनी, काले हमने के हनीमून खातिर चले के का? हमनी कब जात बानी? माँ खातिर हफ्ता भर खातिर सामान भर देबे के, फिर चले के कोनो जगह। एक हफ्ता खातिर? बहुत अच्छा। कहाँ कहाँ जाए कहाँ लिस्ट बना लेता नी। लिस्ट के का जरूरत बा? कोड़ई कनाल से शुरू करेंगे। का कहा थे? एक हफ्ता खातिर जा रहल बाड़े ना? ये सब सोमन खातिर ऑर्गेनिक खाना बा। अच्छा। हाँ। देखा करके संभाल के रखिया। हाँ। ई का? वो एकरा से अपन दांत माजेला। पत्ता से? हाँ। संभल के जाइए। का करत बा? अपन गाड़ी के सारा पेपर सही बा ना? हाँ, सब सही बा। कोड़ई कनाल पहुंच जाई ना? रउआ के पास जाए के बा या वापस भी आवे के बा? लागत है तू ज्यादा ही स्मार्ट पड़ा। हाँ? तार हिम्मत कैसे भाई? अरे हम कुछ बोलना करनी पड़ती। ई गाड़ी काहे आयल बिया? हल्ला काहे मचावता रहो? सुमन हनीमून खातिर जा रहल बा। सब्जी के बगीचा में जात होई, है ना सुमन? रउआ ये बात के जवाब अब ये चाहता नहीं कि हम आके दी। देहले के कोनो जरूरत नहीं है। हाँ, हम चलत आनी। हाँ, जाई जाई। हाँ? हम नहीं खीता वाला शरबत पियल भुलाए मत। मालूम बा, तू जा अब। हाँ, चलो। हाँ, संभल के जाइए। हाँ। हम कैसा लगा था नहीं? ओहो। शालिनी, चल चली गाड़ी स्टार्ट कर। ठीक बा। हनीमून खातिर तो के नहीं के ले जात बाड़े? ओ, हमार हनीमून अभी खत्म हो गई बा। ये देख, चल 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 चल। बस बस रोक, कहीं है रोक। का तू थोड़ा देर रुक सकेला? हम जरा सामान लेके आवत एक बार रुक जाए, लेकिन वेटिंग चार्ज देवे के पड़ी। का तोहरा पास मटन पाव बा? मटन? हाँ? हमरा लगे चिकन मटन और सब्जी भी मिलेला। हमार कुत्ता सब्जी खा गया। हमार खातिर 2 मटन और चिकन पाव पैक करा। शालिनी, कोड़ई कनाल खातिर हमने के जैसे राइट लेवे के पड़ी। अच्छा शालिनी, तू जोधा अकबर देख ले बड़ू का? नहीं, हम ना देखनी। नहीं खुद देख ले। हाँ, तेरा पता बा कोनो फिल्म नहीं खे, बल्कि इतिहास के बहुत अच्छा जानकारी है। का? हाँ, मतलब बहुत प्यारा फिल्म बा। अच्छा। सुना? हाँ। ए जगह यहाँ आसपास रुक के चले गए। ठीक बा। दुनिया बा खूबसूरत, पर्वत बहार बा, तारा लगे बाई गाना। हाँ बाना। तो बजावा ना। गाना लगावे से बाहर आ जाई का? अरे जॉन कहा था नहीं तो करा ना, सवाल जवाब मत करा। इला तू और तहार बाहर।
लिफ्ट लेवे के चाहत रहे ना। अरे हमने के लगे बहुत टाइम बा, कोनो जल्दी नहीं खे। हमने के तनी आराम कर लेवे के, ओकरा बाद फिर चढ़ब। हाँ कितना अच्छा लगा था ना। अगला बार हमने के माँ के भी साथ में लेके आए। अच्छा ना लगा? अच्छा सुनो, एजा से ज्यादा प्रसाद ले लिया जाए, तार मम्मी पापा के भी दे दिया जाए, वो लोग के कितना अच्छा लगी। एकर कोनो जरूरत नहीं खे, उनकरा के ई बात बतावे के जरूरत नहीं खे। चलो। एक हफ्ता कैसे निकल गई पता ही ना चलल। हनीमून के आखिरी दिन में हमरा के पता चलल सोमन नास्तिक बाड़े और हमरा के पतला करे खातिर यहाँ लेके आले। यही खातिर हनीमून प्लान कैले रहले। उनकरा लागल हम पतली हो जाए, फिर भी हम खूब एंजॉय कैनी। साजी पिछला दिसंबर में हमार 15 बतख मारल गई। एगो नया पैसा भी सरकार हर्जा में ना देलस। अगला बार एक को बत्तख हाथ ना लगा दे जब तक हर जाना ना मिली। तो तोरा लगा था कि अगला साल भी बर्ड फ्लू आई। हमारी मतलब नहीं के नुकसान हमार भी भइल। देखा चाचा, जबले सोमन यहाँ बा आपके चिंता करे के जरूरत नहीं के। सोमन पता बा वो हमार बात जरूर मानी, यही खातिर तो बोल रहल बानी। साजी तारा के बतले रहनी ना कि अभी तक ले हरजाना नहीं के मिलल, तो काहे सिर दर्द पाल रहल बाड़ा। का कहला सिर दर्द? आप जैसे ऑफिसर के बात सुन के ही हमने सर अपन सारा बतख के पिंजरा में ही जला देनी। तू अपन मुंह बंद रखा। तो हम कल रानी तारा के साजे एकरा के बतख जलावे के कल रानी कुछ बोलल जाता रह तू। हर मासूम जानवर लोग के चलेला के ही पाप के फल है। अरे भाई वो सरकार के ऑर्डर है तो हमनी क्या करी? भाई हड़ताल करा ना, वो तार संवैधानिक अधिकार है। अरे सुमन भाई, ये गरीब किसान कर्ज लेके खेती करेले, ये करिया का सकेले? ये हड़ताल भी करिए तो उनकर संगे के खड़ा होकी? ये कर्जा पहले ही मंजूर हो चुकल बा। हम जिला सेक्रेटरी से मिल के आ रहल बानी। पर इतना नामुमकिन बा। अरे तोहार हेड ऑफिस एनओसी नहीं देत, ऐसे रुकल बा। सरकार का आदेश है तो एकर मतलब हम ऐसे नहीं ना दे सकिनी। अरे हमनियो कोनो जिम्मेदारी बनेला। कैसन जिम्मेदारी सर? आप वो गरीब किसान लोग के अपना पीछे दौड़ा के पैसा मांगे की चाहता नहीं, मतलब ई के रिश्वत चाहता नहीं। ए जबान संभाल के बात करा। सर हम जानत नहीं कि हम रउआ से कैसे बात कर रहल बानी। अगर रउआ गरीब किसान लोग के हरजाना ना देहनी तो हम काले ऑफिस के बाहर हड़ताल करब, और ये पिछला हड़ताल से कहीं ज्यादा रउआ के महंगा पड़े, याद रखब। तू हमरा के धमकी देता रहा? हाँ देता नहीं। मीडिया के आवे से पहले बस हमरा के अपन फैसला बता दी। अरे भाई सोमन, हम 2 दिन में तहार काम कर दे हब। सर रउआ लगे खाली 2 दिन बा, ये 2 दिन के बाद ना हम रउआ से कुछ पूछब और ना ही चुप रहब। हाँ ठीक बा ठीक बा। इस सच में सिर दर्द था। देखो गाड़ी आ गई। अरे ठीक से साफ करा ना, एक साफ करा। एगो काम कितना बार बताओ पड़ी तो के? हाँ हम साफ करत हनी। ठीक से सामान है जाओ तारीका। नीना रमनी रोजी तो हम पहले ही खरीद ले रानी। कौन स्टॉक ना कहीं हम स्टॉक भी करबा तब वो चीज खराब होके वाली ना है। ई महीना में केहू खरीदलस ना काहे? बड़ा कल्ला वाला आदमी हर महीना ऐसे आवेला, पर ही महीना ना आयल। तो हर मतलब सोमन? हाँ सही कहला। एक बॉक्स रख दो अंदर। खाली एक बॉक्स? अरे सोमन तनी एहने आवा। बधाई हो खे। कौन बात के? का एकर जिम्मेदार तू नहीं खे सोमन? कौन बात खातिर जिम्मेदार? सिलसिला फिल्म में संजीव कुमार जब घर से बाहर जाला तो अमिताभ घर के अंदर आवेला है। तू घर जा। ये आमला ताजा है, 2 किलो ले ला। ये बेफिजूल के खरीदी काहे होता? काहे कि ये पेट से बा बेटा।
जैसन डॉक्टर कहले बा पुष्य नक्षत्र के 8वां दिन बच्चा के जन्म होखी। बड़ा समस्या हो सकेला। का मतलब? एकर मतलब ई है कि जब भी बच्चा 10 साल के होगी ओकर पिता के जान के खतरा है। बच्चा के पिता मर सकेले। ओकर पिता के मौत निश्चित था। एकर कौनो उपाय नहीं है का? कुल देवता के स्मरण करके दक्षिणा दक्षिण दिशा में रख दी। फिर उपाय बतानी। हम देता नहीं। उपाय ई है कि ऊ नक्षत्र में बच्चा के जन्म ना होके के चाहिए। ये कैसे मुमकिन बा? हैं? अच्छा मुहूर्त देख के सिजरिंग करा दा। कैसन लागल उपाय? 500 और गेल पानी में। जन्म खातिर भरडी नक्षत्र उत्तम है। चलो जा। अच्छा सुनो शालिनी, जब ले जिंदा बनी जौन बोला तारू तो कब ना होके दे। ज्योतिषी जो भी बतैले वो जरूर अरे होई। ओकरा के भाड़ में जायदा। एक दिन आगे पीछे हो गई तो कुछ ना हुई। हमरा के बस मन के सुकून चाहिए। ज्योतिष तो कुछ बोलेला हम ना माना। अरे सुना था, सुना। अभी तक ले बच्चा पैदा ना भइल और वाला की कुंडली तैयार हो गई और बच्चा के बाप भी मर जाए। इस सारा बकवास के जवाब हम होकर 10वां जन्मदिन पर दे। शालिनी, हमरा यही बरा तारा से कुछ जरूरी बात करे के बा। हमके तबे पता चल गए रहे जब तू सिनेमा दिखावे ले गए रहला। का बात है बतावा? हम तारा ऊपर एगो खरोंच भी बर्दाश्त नहीं कर सकत। हॉस्पिटल गईला पर वो लोग तार पेट पर छुरी चलाई। का मतलब? हमने क्या अपन बच्चा के घर में ही पैदा कर जाए। तू पागल हो गई बड़ा का? पहला प्रेगनेंसी के नाते हम परेशान बाड़ी और तोरा घरे डिलीवरी करे कहा? शालिनी, बच्चा पैदा करने को प्रोसेस है, ये अपना आप हो जाए। इस सब बकवास है। प्रोसेस बोला बहुत आसान लागला मर्दन के। ई मामला में तोहार जिद बिल्कुल ना चली। गाय के बच्चा दिला पर हम खुद मदद कर ले बानी। पशु और इंसान में कोनो फर्क ना हो खेला। शालिनी, डिलीवरी से पहले हमने के सारा जरूरत के चीज तैयार रखा। तारा हमरा ऊपर भरोसा नहीं के। बोला भरोसा नहीं के का? अगर हम तैयार हो भी गई नहीं तो भी हमार मम्मी पापा ना हुई। हम पर हंसे का चांस काहे देवे कहा? शालिनी, हमरा खाली तहार हाँ चाहिए, बाकी केहू से कोनो मतलब नहीं है। सोमन, एकरा से पहले तोहार कोनो बात के मना कहनी का, लेकिन हम तोहरा के अपने बच्चे की जिंदगी से ना खेले दे। हेलो। हेलो, चंदू बोलत बानी। जी बोली। सोमन आज ऑफिस आइल बानी का? ना भाभी, अभी तक ना आयल बानी। तोहरा के बता के गईले कि कहाँ जाए कहा? हमके तो कुछ ना बताओ नहीं। बिना बताए कहूँ ना जा ले। हम उनके ढूंढे जाई का? कोई जरूरत नहीं। जब वो आवे तो हमरा के बता दिया। ठीक बा, हम बता दे। हम माँ, तू बिना बतौले कहाँ चल गई रहे? तो के एकरा बारे में जरा भी ख्याल ना आइल कि लड़की पेट से बिया? इके बाड़ी बहन जी, ये हमरा के लेके आइल बा। एकरा से पूछी। आई। इके ह? हम दाई बानी। दाई? बाकी काहे खातिर? ई कैसन सवाल बा? दाई कवनो कलेक्टर के काम करेली? कैसन है पागल औरत बिया? ये हमार सासू माँ है। हाँ, तबे ऐसन सवाल करे तारी। वो ठीक हो जाई। सोमन, तू करे के का चाहत बड़ा? अगर बच्चा के कुछ भी भइल ना तो कुछ ना होखी। हम आसानी से डिलीवरी करवावे नी।
मक्खी के बिना पता चली। हमार बेटी बिना शादी के पेट से ना बिया। तो का भाई ये सब देखे खातिर लोग टिकट खरीद ले का? सोमन, अगर ये औरत यहाँ रही तो हम अपन बेटी के यहाँ से ले जाए। अगर ऐसन बात बता रहुआ जा सकत नहीं। बेटी अब ज्यादा सोचे की जरूरत नहीं है, तो हमनी के साथ चला। माँ अपन बच्चा के एक खरोंच भी बर्दाश्त न करेली और तू अपन बच्ची के चाकू से काटे ले जाता रू। हमरा करावल डिलीवरी में माँ और बच्चा के मौत नहीं खे भाई। चला बेटी, चलल जा। ना बिटिया, बिटिया। हाँ? चली यहाँ से, हम जा रहे बानी। जानकी चली। अरे सुना ना, माँ जी के दाई के यहाँ आइल बिल्कुल पसंद नहीं खे। शालिनी खाली हमार माँ के ही ना, तो हर माँ बाप की भी उनकर एजा आइल पसंद ना आइल। उ दिन दाई माँ तारा कान में कुछ कहले रहली, उ का रहल? हाथ हटावा। बतावा भी। साचो हम 8 गो बच्चा के जन्म देनी। जब पेट से रहनी तब मछली पकड़े जात रहनी। तू काम करत रहबू तब बच्चा पैदा करे में दिक्कत ना होखी। लेकिन आजकल के लड़की कोनो काम ना करेली, ना आंगन साफ करेली, ना पानी लावेली, ना रसोई के काम करेली, लेकिन डिलीवरी नॉर्मल चाहेली। कैसन बाड़ा बेटा? पिंड तेल, बालारिष्टम और धनवंतरी तेल और लिकोराइस जल्दी से जाके दुकान से खरीद के लेके आ जा। चला हटा। लगाता उनके पसंद ना आई। हम ओकरा के दिन में 2 बार बरियार दूध में मिला के देत रहनी है। 8वां महीना में बंद करनी है। रउआ जोन तेल बदले रहनी है ओकरे से नहाए नी, मालिश भी करे नी। बहुत बढ़िया। हमार बच्चा, चिंता मत करा, सब ठीक हो जाए। अरे सुना, जल्दी यहाँ आई, जल्दी आवा सोमन। अरे तनी सुना था? हाँ। सोमन के घर से जोर जोर से आवाज आ रहा बा। अरे लागत बा ओकर दर्द शुरू हो गइल बा, जा जाके देखा ना। तनी हमें टॉर्च लेके आवा था। हाँ, का भइल? दाई माँ बोलत नहीं बानी, गैस हो गइल हा। का भइल लिख के? गैस का दिक्कत। यहाँ सबके नींद खराब करे आइल बाड़ू का तू? जब से जाइल बानी बैठल बानी, थोड़ा देर पहले चना खैले बानी, शायद ओकरा से ही भइल बा। एगो काम करा, इनकरा के गरम पानी में हाँ, हम जीरा जाके मिला के लावत दे आनी। काहे रे? ये बीमार औरत से तू अपन पत्नी के डिलीवरी करवाई बा? तो हर बनावल खाना खा के हम बीमार हो गइल बानी। तब पेट भर के खाए से पहले सोचे की चाहत रहे ना। हम अपन बहू खातिर बनौले रही और ये औरत चट कर गई। तो थोड़ा सा ही खैनी हो। कौन सा दवाई रहल? तरुणी पुष्टि। का भइल सोमन? कुछ ना यार। अरे गैस, अरे गैस के प्रॉब्लम बा। अजी सुना। हाँ? सोमन सुना। का भइल लिख के? हाँ? सोमन सुना, हमरा के बहुत दर्द होता। एकरा के हॉस्पिटल लेके चलो, जल्दी जल्दी। एक बच्चा होके वाला बा, ऐसे काहे करता रू? आराम से, रुका। माँ चिल्लाई बंद करा ना। जल्दी। अरे ये दर्द होता। तिमन भाई, साजी बोल रहल बानी।
संभल कर बेटा। फिक्र मत करा फिक्र मत करा। हमार बेटी हमके देखे ना लेटा दे कुछ ना, पलंग पर। हाँ, पलंग पर सुलावा अच्छा से। आराम से, पकड़ा करके। हाँ, आराम से। बेटा आराम से। बेटा चिंता मत कर, सब ठीक हो जाए। तू जाके गर्म पानी लेके आवा जल्दी। जा ना। नहीं ना जाई। बेटा तू रुका, हम पानी लेके आवतानी। हाँ ठीक बा। नहीं हमरा के बहुत दर्द तनी हिम्मत रखे बा। अरे डरे की जरूरत नहीं के। सुना, जाओ जल्दी से कंचू मोल के लेके आवो। ओकरा पास सिर्फ टाइम आबा। देर मत करी है, जल्दी आई हो। अरे जा जल्दी। सुना हमरा के बहुत दर्द चिंता मत करो शालिनी, हम बानी न तरह लगे। हम बानी तरह लगे, दाई तरह लगे बाड़ी। सब लोग तरह लगे बा। दाई माँ बच्चा भूखे वाला बा, जाके कपड़ा लेके आवा। शालिनी हिम्मत रखा। अरे हम कपड़ा लावे के कहनी ना। शालिनी हम अभी आएंगे। हिला मत। डरा मत बेटी, दर्द होखे तो जोर लगा। कहनी ना, चिल्ला मत। हे भगवान, हमार बहू और ओकर बच्चा के रक्षा करी है। हम तोहरा के प्रसाद चढ़ाई भगवान। बस बस हो गई। जोर लगावा बेटी। शालिनी की डिलीवरी हो जाए दो, फिर हम ये दाई माँ के अच्छा से देखा था। हाँ कंचू मोल, जरा यहाँ बैठ के पानी गरम करा, हम जाके ओकरा के संभालता नहीं। जल्दी जल्दी हमरा के जल्दी से पानी ला के दिया। शालिनी डरा मत, शालिनी कोशिश करा। शालिनी रोवा मत, कहनी ना, जोर लगावा और जोर लगावा। पैर हटावा, हटावा पैर। ऐसे कर और फैला। जोर लगावा बेटा, पुश करा और जोर से। बस बस हो गई, और एक बार जोर से। ऐसा मौका पे तोहरा के चक्कर आ रहा बा। बस हो गई, जोर लगावा। ये सब तोहरा वजह से भइल बा। छोड़ा ना हम तोहरा के। रो मत, धीरज रख। जोर लगाओ, जोर लगाओ। शालिनी जोर लगाओ, जोर लगाओ। शालिनी बस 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 रोका, जल्दी करो, दरवाजा खोलो। देखिए बच्चा हे भगवान, हमार बच्ची हाँ। चली ना जल्दी। हाँ आवता नहीं, आवता ये नहीं। लोग इतना टाइम क्यों लगा रहे हैं? अरे जल्दी चला। शालिनी प्लीज हिम्मत रखा। जोर लगावा बेटा, जोर से जोर लगावा। जोर लगावा बेटा, जल्दी से हो जाए। जोर लगावा, जोर लगावा और जोर लगावा। हमार जान हमने रही कि ओकर साथ हमार बेटी अरे की हमरा शादी मत देखे मालूम करियो। रहे कि वो इतना पागल हो की। अरे आवा आवा जल्दी आवा क्या हो जल्दी। गई? शालिनी कोशिश कर शालिनी। जोर लगावा बेटा, डरे की जरूरत नहीं। शालिनी हमारी बात सुना बेटा, जोर लगावा और जोर से जोर लगावा। जोर लगावा, अभी हो जाए। जोर लगावा बेटा, शालिनी पुश करा। हाँ, बस बस और एक बार हो जाए। हो गया। हे भगवान, अंदर जा। जा अंदर जा। देखिए अब आप लोग जा सकेंगे। जी हम सर। कल बताओ। जी ठीक बा। नाना बन गया नहीं रहुआ, नाना। पुष्या नक्षत्र में पैदा भइल बा। जन्मदिन मुबारक हो के बेटी।
भाई का चला था? कुछ खास ना तो यार। हाँ हमारा ठीक चला था। अरे सोमा। हाँ तो यार तबादला के का भाई? दूसरी जगह जाए के रहे तो पहले ही चल जाती। हमरा यही जा रहे के बा। अरे आखिर बैल का सरकारी काम बा, केकरा पता बा कब ट्रांसफर ऑर्डर निकल जाओ। सुमन भाई, हाँ कैसन बड़ा? हाँ देख लम कैच कैसे कहीं नहीं। रउआ के भी आदत पड़ गई। हाँ? सुमन के असर बा। चल बाज। ये कौन सा हीरोइन के स्केच बना रहल बाड़ू? राउर स्केच बनावत आनी। हाँ सच्ची दिखावत हमके। केहू केहू जगह पर तोरा के सुधारे के पड़ी। ये उंगली हमके पसंद ना आइल। दादी काई तोहरा शरीर के भाग नहीं खे। ऐसन बातों का ओकरा के सिर्फ उंगली कहल जाए, आदर से अंगूठा कहे के। अब हमके दूध दू के संभाले के पड़ी। लड़की के स्कूल तो ना भेजेला और नया नया चीज सिखावत रहेला। रउआ के गलतफहमी हो गइल ह। एजा से कोनो कंप्लेन न गइल ह। हमार विश्वास जाए करी। तो सनी, तोरा कुछ मालूम नहीं क्या? कुछ लोग फेमस होए खातिर जानबूझ के करेले। सर कहाँ भइल बा? चुप रहो। ए ऑफिसर, का बा? अध्यक्ष महोदय, हरित संघ रिप्रोडक्टिव कैपेसिटी वाला नारियल के पौधा भेजे के निर्णय ले ले बा। अरे वो बाद में देखल जाए। हमरा पता चलो चला बा रखा। कि तुम्हार कंप्लेन कैले बड़ा कि हमार खाद कारखाना से निकलल कचरा तालाब में छोड़ल जाला। और तो और हमार गैर कानूनी खदान के बारे में भी। तोड़वा और तोड़पल्ली में हम जे भी करता नहीं, वो जे जासूसी करके तोरा का मिलेला? ओ हैं? ऐसन बात बा। का कुदरत के पालनहार बड़ा। अरे कूडनाट में जब बाढ़ आवेला ना, तो अगर पानी सही से बाहर निकल सके, यही से हमनी के सैंड माइनिंग करनी। समझला कि ना? हैं? तू बिना सोचले समझले पब्लिसिटी स्टंट कल चाहता और कुछ ना। बताओ तनी, अगर बाढ़ आ गई तो गरीब लोग का करिए? केकर नुकसान होखी? अध्यक्ष महोदय, वो हमार पिटीशन नहीं खे। रउआ नदी के लंबाई और गहराई बढ़ौला के इरादा से रउआ कितना रेत निकाल ले बनी रउआ पता बा? नदी किनारे के कितना पेड़ कटले बनी पता बा? एकर कोनो हिसाब बा? हम अपन हिसाब किताब लेके ऊपर तक जाई। ऐसन बात हमार बात सुनी। राइट टू इन्फॉर्मेशन एक्ट से हम सारा रिकॉर्ड निकाल के आपके खिलाफ शिकायत दर्ज करैले बानी। रउआ बाढ़ पीड़ित लोग के बचावे का रहे तो स्पेल साफ कहने कहीं। हमने के लगे पूरा 40 को दरवाजा बा, उनमें से कितना को चला था? हाल ही बा कि बांध के दरवाजा के जंग खैला के वजह से समंदर के खारा पानी खेत में आवता। कई सारा बात के जवाब दे बा आपके लगे। समझ में आवता रहुआ? आज सवेरे ही प्रेसिडेंट साहब के ऊपर जवाब देवे के पड़ल बा। तोरा जे भी करे के बाऊ करा सोमान। तू ही कुर्सी पे ज्यादा समय तक ना टिकबा। अध्यक्ष महोदय, हम रउआ के बताते कि हम भी यह चाहता नहीं कि हम ये सरकारी काम छोड़ के खाली और खाली हड़ताल ही करें। ये पागल आदमी के तू लोग सपोर्ट कर रहल बड़ा ना। सबके देख ले। अगर ऐसे नहीं चलत रहल तो ज्यादा दिन कृषि ऑफिस में काम ना कर पाए। काहे? का तोहर तबादला हो रहल बा बेटा? ना हमके लागल कुछ अच्छा अच्छा चीज खावे के मिली, यही से पूछ रहल बानी। हाँ। सुना, आज इंडिया हमरा से कुछ कहली हा। का कहले पिया? वो चित्र जरा ध्यान से देखी। दिखावा हमरा के। वाह। हम ऐसे ही स्कूल जाए चाहतानी। का? हम ऐसे ही स्कूल जाए चाहतानी। हाँ हाँ बिल्कुल, हम बहुत अच्छा सरकारी स्कूल में तहार एडमिशन कराए। ठीक बा? ई खुद हमरा से ये सब कुछ कहलस हा। हमने के कहे के इंतजार करत रहनी कि खुद हमनी से कहो। बाना हमार बच्ची। क्लास में जाओ, अपने क्लास में जाओ। क्या कर पड़ा यहाँ? अकल आही गल स्कूल हवे के एक काम करता नहीं, एकर एंट्रेंस एग्जाम ले लेता नहीं। एग्जाम में पास हो गई तो एकर मुताबिक क्लास में डाल दिया जाए। ठीक बा सर। व्हाट इज द नेम? आई एम इंडिया। हम कहले रहनी ना, एकरा पहले ही स्कूल में भर्ती करवा देवे के रहे। केहू तोहार नाम पूछी तो देश के नाम बताइबू का? नो सर, माय नेम इज इंडिया। अरे ये तो बहुत अच्छा बात बा। सोमन के दिमाग में तब बहुत वैरायटी के नाम आयल रहे। क्रिमोही, क्रिमू ही। क्रिश्चियन, मुस्लिम, हिंदू
फिर हमने के सोचने की कोनो धर्म ना होके के चाहिए। ये बचपना से सबसे अलग रहे। एक बार पूछेला शरीर में तेल लगावे से कोलेस्ट्रॉल तो ना बढ़ी। एग्जाम कब होगी हम तो के डेट बता दे। ओके सर। ठीक बा। हाय पापा। तो हर बैग के का भइल बेटा? माई हमार बैग नहीं की। एडमिशन हो गई लोकर। हाँ जो सर आज ऑफिस में बुलेले रहलन। एकर जो एग्जाम लेले रहलन ना ओमे एकरा के ए ग्रेड मिलल बा और कलन के काल से ओकरा के स्कूल भेज दी। हाँ अब हम का करब? कल से हम केकरा साथे खेलब? रउआ रात में जो सीरियल देखे नी ओके दिन में दोबारा देख लिया। पापा हमरा के कुछ पूछे के बा। वीना कहेली कि जब मम्मी पापा एक दूसरा के गले लगौले तब हमार जन्म भइल। सच बा? आजकल के बच्चा लोग भी ना स्कूल जावे से पहले ही खराब हो जावेले। हम कहले रहनी ना कि ऐसे सवाल ना करिए। का करत रु शालिनी? फिर बच्चन के सवाल के जवाब के दी। देखा हम कह देता नहीं अनाप शनाप सवाल के जवाब ना दिया। इलाकी जब भी मुंह खोलेली कोई ना कोई सवाल ही पूछेली और एकर बाप हमेशा एकर सेवा में खड़ा रहेला। बेटा जब तहर मम्मी पापा एक दूसरे के पसंद आइल लो तब शादी करनी जा और शादी कैला के बाद हम दोनों प्यार में एक हो गई नी। ओकरा बाद तहर जन्म भइल और 9 महीना ले तू अपन माँ के पेट में ही रहलू। पता बा फिर का भइल? तू अपन माँ के पेट में हलचल शुरू कर देलू। उस सारा दर्द तहर माँ हंस के सहन कर लेली। फिर 10वां महीना में तू अपन माँ के पेट से बाहर एलू। तहर पापा तहर माँ के वो दुख झेलत अपना आंख से देखले बड़ा और उ तारा के बहुत प्यार करेली। हमने के बहुत झेल के तारा के पहले बनी। माँ हमेशा अपन बच्चन खातिर त्याग करेली बेटा। तारा उनकरा कबो दुख ना देवे के चाहिए। पैर मारा अच्छा से और अच्छा से। बहुत बढ़िया। पापा हमरा के खुजली हो रहल बा। हाँ? ई बहाना हमनी के मत सुनावा, समझ लू ना? ना एहिजा देखी ना। हाँ ये तो सूजन होता। ए सुमन। हाँ इन्हें देखो जरा। मैसूरन फैक्ट्री के गंदा पानी तालाब में छोड़ल जाला। पानी में ज्यादा देर तक मत रुको। चलो बेटा घर चले गया। घर जेला के बाद हल्दी के पानी पिया दिया। ओकर जरूरत नहीं के, थोड़ा सा नारियल तेल लगा दिया। समझ गेलू ना? सुमन भाई आपके कृषि ऑफिस में बुलावल गइल बा। काहे का भाई? हमके ना पता बा। कुटनाड में हजारन के संख्या में बत्तख के मौत भइल बा। लगातार बर्ड फ्लू भारी मात्रा में फैल रहल बा। ई बीमारी तंगली, नेदुमुद्दी और पुड़कक्कड़ पंचायत में फैल रहल बा। केसी बिपिन हमनी साथे जुड़े वाला बाड़े। बिपिन का ई बीमारी हर जगह फैल रहल बा और इजा के का हालात बा? देखी सालनी, सुरक्षा के मद्देनजर रखते हुए 2 दिन से बत्तख के मारल जात बा। लगभग 2 दिन में 25,000 से ज्यादा बत्तखन के मार दिहल गइल बा। एमे जेकर नैसर्गिक तरह से मौत भइल बा उहो एही में शामिल बाड़े। अब तक जिला में लगभग 50,000 से ज्यादा बत्तख के मार दिहल गइल बा। गाँव में बीमारी ना फैले करे खातिर रोकथाम कइल जात बा। वैसे वार्ड नंबर 10 में एक रोगी के पुष्टि हो चुकल बा। साजी के घर यह बना, चला देखल जा मिले ला कि ना। हाँ देख लिया। हाँ देखी वहाँ पे बा बत्तख। के बाड़ा? बर्ड फ्लू ओकरा बारे में तो सुन ले होखबू ना। जहाँ पे बीमारी फैलल बा ओकर रेडियस के 1 किलोमीटर तक हमनी सारा बत्तख मारे आइल बनी जा। सुनी जल्दी आई। ये लोग अरे का हमनी के चल रहल बत्तख के अरे पकड़ कुछ के ना चला दी हमारी है। ना सर साहब हमारे बत्तख के अंदर कोनो बीमारी नहीं है सर। अब साजी भाई ये केंद्र से एनसीडीसी डायरेक्टर बड़े और ये एनिमल प्रोटेक्शन की तरफ से आइल बड़े। जानवर के रक्षा करे वाला ही काहे उकनी के मार रहल बाड़े। ओह देखा साजी एक गो बत्तख के 200 रुपए मिली। ऐसा समझा कि होलसेल में बेच देला। का तू एक साथी लोग के नहीं बेच सका? अरे हम सबके भलाई खातिर ही बोल रहल बानी ना। का 200 रुपया हमनी के ना चाहिए राउर पैसा। हाँ? ए, पकड़ा। देखिए सर ये सब पहले से पहले भोपाल से टेस्ट रिपोर्ट आ जाए दी ओकरा बाद जला लिया। सोमन ज्यादा हीरो मत बना। ये बत्तख के खाए से ही सूजी उल्टी शुरू कैले सा और अभी सरकारी हॉस्पिटल में एडमिट बा। अकेला क्यों पेट से तू होगी? अपन मुंह बंद रखा। जोन करे आइल बड़े लोग के करे देना, खत्म करे आइल ये बड़े। बीमारी के तू बर्ड फ्लू में काहे तब्दील करे के चाहता रहा? गांव वाला लोग के डरावे खातिर ना। सबके मालूम बा कि क्रिसमस के दौरान मीट माफिया के खेल होला। सोमन
हम यहाँ दिन रात लोगन के मदद करे खातिर ही आइल बानी। तू जोन करतूत केले बड़ा ना ओकरा खातिर तोरा भोगे के पड़ी। गांव वालन के ऐसन मरे खातिर नहीं छोड़ सका। हमरा अपन गांव वाला लोग के अमीर और गरीब लोग के बहुत अच्छा से हालात पता बा। हाँ। और हम गांव वाला लोग के ये बात अच्छा से समझा ठीक बा, समझावाओ लोगन के। ठीक बा, हम भी देखा। हाँ ठीक बा, ठीक। हाँ ठीक बा। कोनो बखेड़ा तो ना होगी। कैसन बखेड़ा? अरे सोमन भाई, आज बिरयानी बाटा तारा केहू के जन्मदिन है का? तो अखबार ना पढ़ेला का? ये बैनर पर नजर डाला। अच्छा तो चिकन नहीं खे, मतलब बतख खा। अरे ऐसे तो बढ़िया जहर हा। एकर दिमाग तो ठीक है, कुछ भी बकेला। चला चला होने से पकड़ा। हाँ ऐजा से। ये आदमी के पास तनिको बुद्धि नहीं खे। जे देख रहल बा लोग के मजाक लागी, लेकिन हम बता दी कि हमने के जिंदगी कोनो खेल नहीं खे। तो लोग के मन से डर निकाले के यही एगो तरीका बा। पहले हम लोग का ओकरा बाद आप लोग खइया। आई सर। ए हट रे। हाँ ठीक है सर, ये पागल लोग बाड़े। रउआ ई का करतानी सुमन? अगर खाए के बाद तोहरा के कुछ हो गए तो सब पुलिस के ऊपर आरोप लगाई और कहें कि हमने कुछ ना कहीं नहीं उठा के फेंका। ये सब सर रउआ के सब कुछ गलत बतावल जाता। इस सारा बत्तख बर्ड फ्लू की वजह से नहीं मरल लो, बल्कि इनके फैक्ट्री के केमिकल के वजह से मरल बाड़ सन। अरे वाह, बहुत अच्छा। इस सब बत्तख बर्ड फ्लू की वजह से नहीं मरा। ये महान साइंटिस्ट आइजैक सोमन बोल रहल बाड़े। बहुत अच्छा। सर सुनी, ये बतख मरत आड़े काहे कि फैक्ट्री से केमिकल निकल के ये तालाब के पानी में मिक्स होला। सारा बतख मर जाए तो प्रेसिडेंट के फार्म के बीफ के बाजार में अच्छा प्राइस मिली। सर ये सब लोगन के ही गेम है। देखिए सर, हमारा जॉन बोले के रहे हम बोल दें। अभी आपके जॉन करे के बकरी। सुमन देखा, तोहरा के ई सब अभी एजे रोके के पड़ी। केहू के ई खैला के बाद कुछ भइल तो हमार नौकरी खतरा में आ सकेला और हम तोहरे खिलाफ कोनो केस करल नहीं के चाहत। चला उठा के ई जीप में रखा। तू बस एजा हाथ फैला के इंतजार करिया और हम तारा खिलाफ सेंटर से ऑर्डर लेके आए। गुड मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग। हाँ, कल के बिरयानी कैसन रहल सर? रउआ खातिर अंदर फ्राइड राइस के इंतजाम बा, जाई। सर अगर तू हर जगह हड़ताल करबा तब फिर यहाँ के काम क्या करी? सर हम इतना भी ज्यादा छुट्टी नहीं ले ले। हम काम खत्म कैला के बाद छुट्टी ले ले बना। सरकारी ऑफिसर सरकार के खिलाफ हड़ताल ना करे ले। का सरकार तोहरा के हड़ताल करे खातिर एनओसी देवेली। मैं सुरन जी सत्ताधारी पार्टी के आदमी बाड़े, ये बात भूलिया मत। ओ तो यही बात बा। तू यहाँ काम करके दुनिया के बदल ना सकेला। कृषि ऑफिस में काम करेला। जब रघुआ सारा राज्य के कृषि ऑफिस में टूर करे निकले नहीं तो हमें जा रहनी सर। तो हम कोशिश करब की जगह खुशहाल रहो। अगर ये मुमकिन नहीं खे तो हम वीआरएस ले ले। सोमन गुस्सा में गलत कदम मत उठावा। अगर यहाँ से निकल गए तो वापस ना पाईबा। देखिए हमारे पिताजी जोन कर्ज ले ले रहनी ओकरा के हम पिछला हफ्ता चुका दिले बानी। अब हमरा बस ये देखे बा कि हम दुनिया के अच्छा बना पाओ तनी कि ना। का अजीब आदमी। हाँ, सब लोग सरकारी नौकरी पावे खातिर मरे ले और इनके देखा। ए सोमन, ये सब तू आखिर का कहिला? नौकरी छोड़ से पहले हमरा के कहा ना बतैला? अच्छा ये बात तो शालिनी के बतैले बड़ा कि ना बतैले बड़ा? हमारा अपनो जिंदगी बा पिताजी। तोहार जिंदगी? अच्छा ये बतावा कि हमार बेटी हमार पोती कैसे जीहन? अरे तोहार सरकारी नौकरी रहे, ऐसे अपन बेटी के बिया हम तोहरा से कैले रहनी। हाँ हम वादा करत हनी कि हमार वीआरएस लेला से उनका कोनो दिक्कत ना होई। ये लोग वैसे नहीं जिंदगी जी जैसन जियत आइल बालो। सुन्नी एकर खातिर बिना नमक के खिचड़ी खाइल अच्छा जिंदगी है। बेटी ये फूल अपन पापा के कान में लटका दा। अजीब आदमी बा। शालिनी समझाए के जरूरत नहीं खे। तू जे भी करेला सही होला ऐसन हमरा के बिल्कुल नहीं लागेला। आज के बाद हमरा के भी डिसीजन ले कहा का हमार पापा के केटरिंग बिजनेस आज से हम संभालब। रउआ घर पे रह के बेटी के संभाली। बगले हटा। हाँ, आज से हमने सब साथ बैठ के आंवला जूस पियब। हाँ बेटा।
सुमन भाई आयल बानी का का हो गई तारा? आप कृषि ऑफिस छोड़े वाला बानी, डर के मारे इनके बुखार आ गिल बा। थोड़ा चाय बना दो। हमरा खातिर अजवाइन के पानी उबाल के लिए आई है। ठीक बा। अपन फैमिली के बताओ नहीं आप? हाँ, हमार ससुर हमरा के पागल कहला। तो आप कुछ ना कहला? काहे हमने के बेकार के बात में गर्दन अटकावे के हा। वो हमरा के बहुत कुछ सुना देला। लेकिन ये कुछ ज्यादा ही होखत बा। आप ऑफिस में रह के भी सब कुछ कर सकेला। हम इस्तीफा देता नहीं, सबके खातिर खुशी के बात बा। क्या वो जब बोले खातिर केहू ना हुई? मैसूरन और सन्नी के भ्रष्टाचार के खिलाफ आप ही अकेला लड़त आनी, आप ही हमारा सहारा बानी। जिम्मेदारी से मुक्त भइल कबो कबो बहुत अच्छा होला चंदू। हाँ पापा, कल रात के इनके बहुत बुखार हो गए रहे, सांस लेवे में दिक्कत होत रहे, ऐसे आईसीयू में शिफ्ट केले बड़े। ना ना, अब क्या की जरूरत नहीं है, थोड़ा देर में इनके जनरल वार्ड में शिफ्ट कर दी हैं। ओके। वो का कहले? आवे खातिर कहत रहले, हाँ। हम मना कर देनी। उनके आवे की जरूरत नहीं है, हम बानी ना। आप चंदू के बीवी बानी ना, यहाँ साइन कर दी। हाँ। हम बात करते नहीं। घर पे जा और जाके आराम करा। पहले उनके शिफ्ट कर देवे, फिर हम घरे जाए। तनी हमारा संज्ञा बता, बात करे के बा कुछ। देखा भाई, डॉक्टर के कहल बा कि बर्ड फ्लू बा। ज्यादा देर रुकल ठीक नहीं है। सुन्नी के एगो 78 साल के आदमी के एकरा वजह से मौत हो गई बा। यही से जल्दी जल्दी ओकरा यहाँ से लेके जा। हमने ओकरा बचा ना पौने। चंदू अब ना रहल। चलिए। का भाई, का बात भाई? हमने के छोड़ के चल गए। चंदू के मौत हो गई। चंदू, हम क्यों कर पास जाए के बाद? रुका। हम क्यों उनके देखे के बाद? हमें जाए ना। हम एक बार उनके देखे चाहता नहीं। चंदू। नेडुमुड़ी गांव के पंचायत में रहे वाला लोग ध्यान से सुनी। मैसूरन हॉस्पिटल में चंदू के मौत से और रामगिरी में रहे वाला तुमी कुंजू के मौत से ही साबित हो गई बा H5N1 या जेकरा हमनी बर्ड फ्लू कहनी उ फैल रहल बा। सबे गांव वाला सावधान रही। ध्यान से सुनी, बर्ड फ्लू फैल रहल बा। अरे हम तोरा के ना, अरे छोड़ो, हम तोरा के ना छोड़ो, हम तोरा के जान से मार दे। अरे का कर रहा? छोड़ो, छोड़ो, हट जाओ, हट जाओ, अरे छोड़ो, हम एकरा के मार दे। हम ना छोड़ो एकरा के। कहाँ चल रहे? रुक, चंदू तोरा वजह से बच गई। हम तोरा के ना छोड़ो, भागो तू लगा, छोड़ो, अरे छोड़ो ना, छोड़ो तोरा के। अरे तोरा के जान छोड़ो, छोड़ो, अपने के एक बार उतरा के जा जा, अपने के एक बार उतरा के देखे जा। अरे छोड़ो उतरा के, अपने के छोड़ दो। मार चंदू, मार चल जवाब दे उतरा के। चलो, कहा तनी ना कि छोड़ा उतरा के देखे के बा। हमरा उतरा के देखे के बा। चलो, चलो, चलो। के सोचले रहे कि एक दिन ऐसन भी आ जाए। अरे वो पागल बा। जे भी तोरा जाने ला उ तोरा बारे में ऐसन कबो ना सोची। एकदम गाओगे। क्यों ये सब करके यहाँ से भाग कौन गए? कभी नहीं काम करने बा?
सब बत्तखन के जला दिहल गए। अब एक अचार बनैया बेचिया। अबे तू बिना तोरा के तो छोड़ ना, मार डालो तोरा के, हम छोड़ ना। तो इस बात कैसे भइलो? बहुत बोल रहा है। ये सब का हो रहल बा? खाली अफवाह की वजह से केहू केहू के मार सकेला का? सोमन, तोरा के अंतिम संस्कार में जाए के जरूरत नहीं खे। अगर केहू तोरा साथ कुछ कही दिलस तो सुमन, हमनी के साथ पुलिस स्टेशन चला। आप एकरा के लेके कहे जाता नहीं सर? चंदू और सुमन जौन बिरयानी खाइल रहे ओकर वीडियो वायरल हो गइल बा। जब ओकरा बुखार भइल त ये ओके अस्पताल ले जाए से मना कर देले। देखिए कुछ भी जानबूझ के नहीं खे कैले बा सर। हम ओकरा के हॉस्पिटल गेला से मना कइले रहनी। चला आवा। पापा बेटा, ये का बेवकूफी कैलस तू? साहब, ये गलत इरादा से कुछ नहीं खे कैलस। चला। गरम पानी में नमक और हल्दी डाल के ओकर भाप ला और सूखा अदरक के कॉफी पिया, तू जल्दी ठीक हो जाएगा। ये खाली हमारे स्टाफ मेंबर नहीं खे, ये हमारे भाई भी बा। तारा लगा था कि हम ओकरा के गलत सलाह दे? हमरा के हमेशा से ऐसने लागत रही कि एकर अंत ऐसने हुई। जे हीरो बनना के कोशिश करेला ओकरे खातिर बहुत बड़ा सबक हई। खुद के होशियार समझत रहे। वो सब जगह हड़ताल कैलस, फाइनली एक गरीब आदमी की जान लेके खुश हो गई। इंडियन मेडिकल काउंसिल के मुताबिक केस फाइल भइल बा, ओकरे अनुसार ही जेल भइल। केहू भी चलत फिरत इंसान के कंप्लेंट से आप ऐसने केहू के जेल में डाल सकेले का? असही केहू कंप्लेंट न कैले बा, चंदू के परिवार कर ले बा। वो वायरल वीडियो रहुआ देखनी न का? वो वायरल वीडियो में सिर्फ चंदू ही अकेला ना रहे, सोमन भी बतख के मांस खैले रहे। एकर पीछे के हा साफ साफ दिखाई दे रहा बा, समझ गए ना? रहुआ जा सकेले। आज से अपने काम से ही मतलब रखा और अपने बारे में ही सोचा। बस बस। तू कुछ खैलू? हमरा के भूख नहीं खे, हम बाद में खा ले। अगर तू नहीं खो खैले तो हम भगवान खातिर एकरे बाद केहू के सलाह दे के परेशान नहीं खे करी। दूसरा के मामला में जब तक की टांग ना अड़ाई तब तक एकरा के नींद ना आवेला। नाराज होए की जरूरत नहीं खे। जब ये 1.5 साल के रहल एकर पिताजी गल्फ गईल रहे। 8 साल के लंबा समय के बाद वापस आईने। उनकरा के दिल की बीमारी रहल। 5 साल तक वो दवा लेहनी, बाकी ओकर असर उनकर किडनी पर हो गई। जब सोमा 9 साल के रहल तब वो हर रोज स्कूल ना जावत रहे, लेकिन अस्पताल जात रहे।
अपन पिता के देखभाल खातिर वो अब ना चाहेला कि ओकर पिता की तरह के वो और के मौत होके यही से। हाँ शायद वो यही से वो ऐसन बा। उ दिन हमार बहुत इच्छा रहे कि पूरा दिन आप हमार साथ रही। हमरा नइखे पता कि हमरा जैसन कितनी पत्नियां भाग्यशाली बानी, लेकिन हमनी के बेटी के जन्म के समय पूरा दिन रउआ हमरे साथ रहली। तो का हमनी के मिनी से ना मिले के चाहिए? चलो अभी चलेंगे। पुलिस कंप्लेन के बारे में बहुत देर से पता चला। वो सब जाए द मिनी। लेकिन बहुत तेज बुखार हो गए रहे। हम कई बार कहनी कि चलिए हॉस्पिटल चलल जाए, लेकिन वो सूखा अदरक के कॉफी पी ले और कम्बल लेके सुत गईले और सवेरे वो ठंडा से कांप रहत रहले। तो उनका हॉस्पिटल ले गई नहीं और ओकर बाद मैम। हैप्पी बर्थडे बेटा। थैंक यू मैम। जॉर्ज सर कैसन बड़े का उनके आईसीयू में शिफ्ट कर दे ले? अभी तो ठीक बात, अगला हफ्ता तक डिस्चार्ज भी मिल जाए। हम अभी तक उनकरा देखने ना गए नहीं। विजिटर्स अलाउड बन? हाँ सर। सर हाय, हैप्पी बर्थडे बेटा। थैंक यू सर। हैप्पी बर्थडे बेटा। थैंक यू मैडम। हैप्पी बर्थडे। थैंक यू सर। सर अरे क्या सर, हुआ सर? सर आप ठीक तो बानी? सर का भाई? सर क्या हुआ आपको? सर का भाई आपके? सर का हो गल? ये का हो गल इधर आके? सर सर हेलो, हम इंडिया की माँ बोलतानी। हाँ ठीक है, ठीक है, ओके हम बता दे। हा सोमन कहाँ बाड़े माँ जी? कहीं बाहर गई होखे। का बात बा? अजी सुनी ना। माँ जी सुना। सोमन सुना, आंखें खोली तो। बेटी ये पेपर पर साइन कीजिए। काहे खातिर बाई? वो सुमन के वेंटिलेटर पे शिफ्ट कइल जा रहल बा।
अरे ना, आज हमार पोती के 10वां साल गिरा बा। हे भगवान, हे भगवान। एकर मतलब है जब भी बच्चा 10 साल के होखी ओकर पिता के जान के खतरा बा। बच्चा के पिता मर सकेले, ओकर पिता के मौत निश्चित था। एनाफिलैक्टिक शॉक। तनी आसान भाषा में समझाई ना। जब ये आयल देकर शरीर में दर्द और बुखार रहे, डाइक्लोफिनेक एक पेन किलर होला। डॉक्टर एके मस्कुलर इंजेक्शन के रूप में देले। ऊ दवाई एके दे दिहल गई। वो तब जब ओकर जरूरत एके ना रहे। मतलब मसल के दवाई के नस में दे दिहल गई बा। MBBS डॉक्टर के बजाय ऐसे कोनो भी नौकरी करी तो ऐसन घटना भइल कोनो बहुत बड़ा बात ना होला, बहुत बुरा भइल। एकरा से बुरा और हो भी का सकेला। अब करे का बा? अच्छा, अब वो बतकन में कौन सा रोग होखेला? H5N1 बर्ड फ्लू। इतना ही काफी बा। एकरा पता बा का भइल बा? बर्ड फ्लू भइल बा। तू हमारे साथ दा, बाकी हम सब संभाल ले। ओकरे खातिर वायरोलॉजी लैब के डायग्नोसिस रिपोर्ट भी लगी। ओह, अरे ऐसा छोटा सा गांव में बिना पेपर के हम इतना बड़ा हॉस्पिटल खड़ा करनी तो एगो रिजॉर्ट नहीं बना सकत का? मैसूरन बानी हम बीमारी से मरल बा, ऐसा सर्टिफिकेट बना दा। सुना, एकर मौत बर्ड फ्लू से भइल बा, ये देख के एकर फैमिली रोई और ओकर आंसू देख के सारा जनता घबरा जाई। तबे तो मजा आई, समझला ना? चला हमरे संगे। अरे होता वैसे भी बेहोश बा। हे भगवान, ना तो एकर बॉडी में भी पॉइजन डाले के पड़ा ताकि एकर आवाज हमेशा खातिर दबावल जा सके। चला हमरे संगे। चंदू के कातिल के जल्दी पकड़ल जाओ। मैसूरन और ओकर साथी लोग के पकड़ल जाओ। नकली डॉक्टर के खिलाफ सख्त कार्रवाई कर जाओ। चंदू के कातिल लोग के जल्दी पकड़ल जाओ। मैसूरन और ओकर साथी लोग के पकड़ल जाओ। नकली डॉक्टर के खिलाफ सख्त कार्रवाई कर जाओ। मैसूरन और ओकर साथी लोग के पकड़ल जाओ। मौत के सौदागरन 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 के पकड़ल जाओ। चंदू के मौत के केस एक नया मोड़ ले ले बा। सोमन जौने कृषि अधिकारी बाड़े, उनकर अनोखा हड़ताल और उनकर दृढ़ निश्चय पूरा केस के एक मोड़ दे देले बा। ऐसन कहल जात बा कि जॉर्ज थॉमस के बयान से ही केस के इन्वेस्टिगेशन शुरू भइल रहे। पुलिस के कई पुख्ता सबूत भी मिलल बा। चंदू के मौत बर्ड फ्लू से भइल रहे ऐसन पहले कहल जात रहे। कृषि अधिकारी के हड़ताल के बाद ही सामने आयल बा कि चंदू के मौत हॉस्पिटल के लापरवाही के वजह से भइल रहे। जांच अधिकारी बतौले बाड़े कि मैसूरन एक राजनेता हमें और उनकर कुछ साथी चंदू के मौत के जिम्मेदार बाड़े। हम आपके इहो बतावल चाहतानी कि जॉर्ज थॉमस के साथ सोमन अभी पुलिस स्टेशन पहुंच चुकल बाड़े। सोमन ई बात के डिमांड के लिए बाड़े कि इंटेरोगेशन फिर से शुरू कइल जाओ और अपराधियन के सजा दिहल जाओ। आई केस के बारे में और जानकारी हमने लिहल जाओ। सर ई केस के बारे में आप का कहल चाहतानी? हमरा ई राज के बारे में तब पता चलल जब जॉर्ज सर के बिना वजह के 2 दिन ले हॉस्पिटल में ICU में रखल गई। उनकर खुद के गलती उनकरा के चले आई और उनकरा लागल कि उनकरा खिलाफ के वो आवाज नहीं उठा सकत। वो जॉन चाह सरेआम कर सकत रन और बस यही वजह बा कि वो सारा पाप करत आवत रहला।
और हम अकेले समाज के ना बदल सकत रहनी है। एकरा खातिर हमरा सबके साथ चाहे के रहे, खासकर सच के साथ देवे वाला जैसे मीडिया वाला लोग के। सच कहीं तो बहुत सारा न्यूज चैनल वाला लोग भी बिकल बा, जो लोग नेता लोग से पैसा लेके अन्याय के साथ दिला लोग और सच के छुपावेला लोग। हमने के लड़ाई उहे अन्याय के खिलाफ बा। हमने के अपन जात पात धर्म और पॉलिटिक्स ये सब भुला के अन्याय के खिलाफ एक साथ खड़ा होके लड़े के होई। हम बस यही कहे के चाहत नहीं। हमरा के सपोर्ट करे खातिर राहुल बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू सर एक सवाल आउट सर, एक सवाल आउट सर। आदरणीय हमनी के शिक्षा मंत्री जॉर्ज वर्गीस और मंच पर उपस्थित सभे मान्यवर अतिथिगण, उपस्थित पेरेंट्स, टीचर्स और प्यारा स्टूडेंट्स, रवा लोग हमके एजा विशेष अतिथि के रूप में बुलवनी। आज हमरा खातिर सबसे खुशी के दिन है। ओकर कारण ई है कि कितना लोग जाने ले कि आज हमार दूसर जन्म भइल बा और हम जे कुछ समय पहले मरे वाला रही, आज रउआ सबके सामने जिंदा खड़ल बानी। ओकर कारण है ई छोट से बच्ची जौन हमनी के बीच बैठल बाड़ी। रउआ जाना तानी ओकर नाम भी बहुत इंटरेस्टिंग बा, इंडिया। ओकर जिए के तरीका अलग ही है। सर, ये ऐसन लड़की बाड़ी जो 9 साल तक स्कूल में पढ़ाई न कैली, बाकी वो एंट्रेंस एग्जाम दे के हायर क्लास में एडमिशन ले ली। हम ये अवसर पर इंडिया के मंच पे बुलावे चाहतानी। आवा बेटा, स्टेज पर आवा। जा बेटा। आई एम प्राउड ऑफ यू। हमार जान बचावे खातिर शुक्रिया। हम वो इंसान बानी जेकरा दोबारा जिंदगी मिलल। ए लड़की के वजह से आज हम राउर सामने खड़ा बानी और एकर पीछे साइंस बा। रउआ के पता बा ये का कैली? ओ दिन जो तू कैलू बता सकेलू? हमके पता बा सर, एकरा बारे में पापा बतैले रहले। एके सीपीआर कहल जाला। का तोहर पापा ही सिखैले? पापा बहुत कुछ सिखैले बाड़े जे स्कूल में ना सिखावल जाला। ई कोनो मामूली बात नहीं खे। हम इंडिया के फादर से रिक्वेस्ट करत तानी कि वो स्टेज पर आई प्लीज। सर, हम सोमन के पहले से जाने नहीं। ये हमेशा सोशल एक्टिविटीज में इन्वॉल्व रहेले। इनकर गांव वाला लोग इनकर हड़ताल के बारे में हमरा से ज्यादा जाने ले। सोमन, इंडिया के बारे में बतावा, आपन बारे में और आपन विचार के बारे में भी बतावा। प्यारा दोस्त लोग, हम एगो ऐसन व्यक्ति बानी जौन अपन जीवन के हर मोड़ पे हार चुकल रहे। हमार घर वाला लोग, हमरा आस पास वाला लोग, सब लोग हमरा पर हंसत रहे। हमरा के अलग अलग नाम से बुलावल चाहे लगल, पागल सोमन, सनकी सोमन और भी बहुत कुछ। और सच कही तो हमरा से ज्यादा आप लोग के ही पता हुई कि हमार काका नाम रहे। हम बस रुआ लोग से इतना कहे के चाहत नहीं कि प्रकृति के नुकसान पहुंचाले बिना अपन जिंदगी जियत नहीं। बस उहे में से तनी मनी बात अपन बेटी के भी सिखेले बानी। सर, हम ओकरा के सारा बात प्रैक्टिकल तौर पे करके सिखले बानी। बस यही वजह बा कि वो अच्छा से समझ पैलस और उहे नॉलेज के आधार पे वो रउआ के सीपीआर दिलस। हम बबुआ लोग से एगो सवाल पूछे के चाहता नहीं, अगर यही बेरेजा आग लग जाओ तो हमने के का करे के चाहिए? घरे भाग जाए। का करब जा? कहा तब भाग चली। सुमन, सिलेंडर एक हाथे रखल बा, वही से आग बुझाइल जाई। हम बताओ तनी सर, कितना लोग बाए जा जेकरा के फायर एक्सटिंग्विशर चलावे आवेला? ई बा हमने के सर कंडीशन। हमने के एकरो एजुकेशन मिले के चाहे कि ना? वो एजुकेशन कोना बात के जो हमने के आसपास के चीज के ज्ञान भी ना दे। सही कहा था नहीं ना?
कृतज्ञता और जिम्मेदारी भूले वाला लोग के संख्या जोना देश में बढ़त जाई वो देश रहे लायक ना रह जाई। जब कोनो बाइक के एक्सीडेंट होला तो हमने के खाली रोड बनावे वाला कॉन्ट्रैक्टर के ही दोष ना देवे के चाहिए, बल्कि हमने के हेलमेट ना पहने वाला कमी के सुधार के हेलमेट पहने के चाहिए। मरीज के लूटे खातिर खाली हॉस्पिटल जिम्मेदार नहीं खे, बल्कि कैंसर पैदा करे वाला पेस्टिसाइड के इस्तेमाल करे खातिर किसान भी उतना ही जिम्मेदार बा। जब रउआ एक जगह झूठ बोला तो रउआ दूसर जगह भी झूठ बोले के पड़े। अगर केहू सुबह मिलावट वाला दूध बेची तो शाम के ओकरा के जहर वाला मछली मिल सकता। इंसानियत से भरल आदर्श संसार हमने के केहू भीख में ना देती, वो संसार हमने के खुद बनावे के हुई, ओकर निर्माण हमने के खुद करे के हुई। अगर इंसानियत से हमने के प्यार करे नी तो हमने के गैर जिम्मेदार कैसे हो सकता नहीं। हमार रहन सहन हमरा की याद दिलावेला कि हमार दूसर लोग खातिर का जिम्मेदारी बा और हमरा कैसे कर्तव्य निभावे के चाहिए। फिर चाहे लोग हमरा के पागल कहो, सनकी कहो या फिर कोनो और नाम से पुकारो लो, कोनो भी चाकू के पॉलिश करके तेज धार दिया जा सकता और फिर ही चाकू के इस्तेमाल रहुआ कोनो जरूरी चीज के काटे में कर सकता नहीं। और बिल्कुल यही तरह एगो व्यक्ति के सबसे बड़ा गुण ओकर तेज दिमाग होला और एकरा से मनुष्य कुछ भी हासिल कर सकता। और यही हम अपन जान से प्यारी बेटी के सिखेले बानी। और हमारा विश्वास बा कि हमारी विश्वास कबो ना टूटी और एक कारण हम मनुष्य जाति पर विश्वास रखे नहीं। लोग चाहे एक दूसरा से कितना भी लड़े लो, लेकिन एक दूसरा के साथ दिहलो लोग कबो ना छोड़ेला। और यही हम मनुष्य लोग की प्रवृत्ति बा। तो कितना भी मुश्किल का है ना, हमने के साथ मिलकर लड़े के बा और एक दूसरे के साथ देवे के बा। मनुष्य अपना आप में बहुत ही सुंदर शब्द बा। बाढ़ पीड़ित लोग के घर में लेके चाहिए, पश्चिमी घाट के संरक्षण में लेके चाहिए, जल संपदा के संरक्षण होके के चाहिए, गैर कानूनी खदान बंद होके के चाहिए, बंद होके के चाहिए, बाढ़ पीड़ित लोग के घर में लेके चाहिए, हमने के पर्यावरण के बचावे के चाहिए, नगर परिषद नैसर्गिक समिति जिंदाबाद, हमने के अपन पर्यावरण के बचावे के चाहिए, हमने के अपन पर्यावरण के बचावे के चाहिए, नगर परिषद नैसर्गिक संरक्षण समिति जिंदाबाद, नगर परिषद नैसर्गिक संरक्षण समिति, नगर परिषद नैसर्गिक संरक्षण समिति, नगर परिषद नैसर्गिक संरक्षण समिति, प्रकृति संरक्षण समिति जिंदाबाद। आज अगर हड़ताल काहे खातिर बा? सुमन कह रहल बा कि कोरोना काल में लॉकडाउन की वजह से कोनो बाढ़ ना आयल, काहे से कि सब लोग अपना घर में रहले। ई ओकर विश्वास बा, है ना? वो कह रहल बा कि केरला में हर साल हमने के नेचर के बचावे खातिर 1 महीना लॉकडाउन चाहिए और ई मॉडल के पूरी दुनिया अनुसरण करी। वाह, मुमकिन होगी। लोगन के 1 महीना के राशन फ्री मिले, इहो ओकर सुझाव बा। बहुते अच्छा बा। आज के ताजा खबर, मौसम विभाग से सूचना मिलल बा कि आज भारी वर्षा होए वाला बा। तिरुवनंतपुरम के अलावा सब जिला में रेड अलर्ट जारी कर दिया गया बा।